101.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलग मिडिया प्रा.लिया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। एकादशी, 2078 भदौ 2 गते, 18 अगस्त 2021 बुधबारया दिं खः। झी थुबलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलग मिडियाया ख्यलय् नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात झी नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ धाःसा हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ। अथे हे युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु ज्याझ्वः बुखँ अले नकतिनि न्ह्यानाच्वंगु थ्व गुँलाबाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण नं न्यनादी फइ, स्वयादी फइ। थौं नं झीपिं थन नेवाः एफएमपाखें प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं स्वयम्भू वयाच्वनागु दु। झी सरस्वती महर्जन युट्युब च्यानलपाखें वयादी रोबिन महर्जन, अथे दिलीप कुमार महर्जन, अले नेवाः एफएमयागु स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादी सुशान्त श्रेष्ठ। म्हिगः झीसं न्यनागु हे जुल। विश्वम्भर राजकुमारयागु बाखं, थ्व बाखं थौं ल्वःमंगु जुयाः थौं विश्वम्भर राजकुमारयागु बाखं न्यनादीत इनाप यानाच्वना। आः न्यनादिसँ थौंयागु गुँलाबाखं विश्वम्भर राजकुमारयागु ल्यंदनिगु बाखं। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले, ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर् दश सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा सप्तब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी हृल्लगोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महाज्ञानं सुरुत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, प्रज्ञापारमिता भगवानपिं वन्दना यासें वसपोलपिनिगु आशीर्वाद कासें आः थौं बाकीगु म्हिगःयागु विश्वन्तर राजकुमारयागु बाखं न्ह्याके विश्वेश्वर राजकुमार छित त्याग यायेगु बारे कनाच्वंगु, दान यायेगु बारे कनाच्वंगु, दान धयागु वस्तुया झी त्याग यायेगु खः। त्याग चित्त वय्‌केया लागि त्याग चित्त मवःबलय् छुं हे याये फइ मखु। अय् बापू पहिला त्याग यायेमाः, न्ह्यागु याःसां त्याग यायेमाः। जुजुं जुजुं अन्त्यय् थःगु जीवन हे त्याग यानाः महान मृत्यु गाले। अय् त्याग याये थाकुइगु तःधंगु अवस्था वइ। अन झीत तसकं थाकुइ तिनि, त्याग यानाः याये मफइ तिनि। हला, आः थ्व गुलि जक माया यानाः नका, त्वंका, इका, यःथें साहिका, अय् शरीर त्याग यायेगु तसकं थाकु। अले अन त्याग यायेबलय् झीत तसकं थाकुया समस्या अले पनि गुलि गुलि पनाच्वनी। आः छु याये सजि, आः गय् याये सजि, आः गुम्हेसिनं त्याग याये फुक्कं स्वार्थ त्वःतावनी, सिने मदये बी मखु, स्वार्थ त्वःतावनी। समस्या नं मदु, छुं नं मदु। गुम्हेसिनं स्वार्थ त्याग याये थाकुया। व त्याग याये सुरु, सुरु। त्याग याये थुसिं थाकु, काम सिने, सिने, सिने जन थुसिं थाकु। धिबा सिबा साथी तयेबलय् धिबा सिबा साथी तयेबलय् धिबा लुमंगु। धिबा सिबा साथी तयेबलय् अले ला याउ। तसकं थाकु त्याग याये। गुम्हेसिनं छु जुइ, गुम्हेसिनं छु जुइ, अन्त्यय् त्याग यायेबलय्। अय् त्याग चित्त झीत थ्व वये कि झीसं छुं याये म्वाः नि त, अन्त्य जीवनय् नं स्वार्थ। अय् त्याग चित्त वयेकेया लागि थ्व कनाच्वंगु त्याग यायेगु तरिका, दान, पहिला सुरुइ त्याग यायेत अःपुक दान यायेगु। दान दुनु का, जिउपाखें थन दान यायेगु जुल। त्याग यायेगु तरिका छुं मखु, थ्व त्याग यायेगु, गुम्हेस्यां छु दान याइ, गुम्हेस्यां छु दान याइ। अनि दानया बारे थ्व कनाच्वंगु यायां यायां सारा सम्पूर्ण दान यानाबिज्याःम्ह व विश्वन्तर राजकुमारं थौं गय् वइच्वंम्ह किसिया दान यात, किसि म्हय् च्वंगु दक्व सम्पत्ति नं दान यात, दान याये धुंकाः वं आनन्द काल। मन याउँक आः तिनि जि जलपान याये दत। हँ, नये दत। आः तिनि वया नित्य वं दय्कातःगु मति चल। आः थौं बाखनय् थन नि थ्वम्ह ब्राह्मणपनिसेनं नाना प्रकारं आशीर्वाद बियाः बेला हस्तिरत्न ज्वनाः उलियावन। थनंलि विश्वन्तर राजकुमारया मनोरथ पूर्ण जुयाव दान याये धुंकाव महास्नान यानाव थव देश हिला वयाव परम आनन्दं बिज्याक जुल। थ्व बेलस गुलि विदर्भ नगरया प्रजागणपनि मुंकाव मन्त्रीगणपनिसेनं विश्वन्तर राजकुमारं हस्तिरत्न दान याकगु समाचार सियाव मनसं अति क्रोध यानाव धाल, भो प्रजागणपनि, थुगु खँ राजायात मधासे मजिल धकं साहुति समाधार यानाव मन्त्री सहितं प्रजागणपनि मुंकाव महा उच्च शब्द यानाव शिविराजयाथाय् वनाव धाल, भो महाराज, छलपोल राजा जुयाच्वनानं राजायासं दुमत बिचाः यानाव बिज्याये म्वाल ला? छलपोलयाके गथे बिचाः मदत? भो महाराज, गुम्ह देशया हस्तिरत्न छलपोलया काय् विश्वन्तर राजकुमारं दान यानाव छ्वये धुंकल। थ्व धालसा मेव राजाया छलजाल थुकाः छलिया ब्राह्मणपनिसेनं यं दय्काव यंकल। हे महाराज, आव अवश्य नं छलपोलया राज्य थिर जुइ मखुत, छाय् धालसा आव जा देशया रत्न पितिनाव छ्वत। आवंलि जिपनिस्त प्रजागणपनि सकलें दान याना छ्वइ। छलपोलसेनं याकगु जिपनिसं मयाये मज्यू। कालान्तरसं शत्रुया छलजालं जिपनि फ्वंकल हइ। थ्व बेलस छलपोलसेनं स्वजक स्वयाव च्वनानं छुं चिन्ता याये म्वाःला। प्रजागणपनि मदसा राजा धकं सुनानं मानय् याइ? हानं प्रजागण मदसेंलि थ्व राज्य गन च्वनी व? थथे नं प्रजागणपनि छलपोलयात मानि धयागु जुलसा छलपोलया काय् विश्वन्तर राजायात राजकुमारया थन तये मजिल। थ्वयात जा सु मजुल। थ्वयात गन छ्वये धालसा ब्वंक धायेत गन थन छ्वयाव थ्वयात 22,000 थन जक द्वगे थुलि मयात धालसा जिपनिस्त बेला बियाव छ्वव। थ्व राज्यसं च्वनानं मेवया दासी जुइगु जिमिसेनं खनेदुन। भो महाराज धकं नाना प्रकारं मन्त्रीगणपनि सहितं प्रजागणपनिसेनं महा भयानक शब्द यानाव शिविराजायात धाःगु वचन न्यनाव राजां उत्तर बी मफयाव सुंक च्वना बिज्यात। मनसं भालपु, हा दैव, जिगुलिसानं सन्तान मदयाः महा धन्दा कयाः च्वनाबियालस। श्री करुणामय अश्विनी व्रतया अनुभावनं सन्तान दयाव महा आनन्दनं च्वना। आव थनिया दिनसं गथिनं हवाल जुल। आव थ्व प्रजागणपनिस्त गथे बेला बिये? प्रजागणपनि मदसेंलि जितः सुनानं राजा धकं धाइ व काय् मचा पिउँ धकं, पिहां हुँ धकं गथे धाये? महा कष्ट दैवया संजोगनं दुम्ह गथे पिथना छ्वये? राजा मदुसेंलि थ्व देशय् छु प्रयोजन? थथिनं म्ह काय् मचा पिथना छ्वयानं संसार लोकनं पनिसेनं हास्य मयाइ ला? आव जिं गथे याये? प्रजागणपनिस्त छु उत्तर बिये? भालपाव मिखासं ख्वबि तयाव महा विलाप यानाव खाखातुगु शब्द यानाव प्रजागणपनिस्त आज्ञा दय्कल, भो प्रजागणपनि, थ्व खँया विस्तार थनि प्यन्हु छपनिस्त उत्तर बिये। छपनि थथेनं ल्याहां हुँ धकं बेला बियाव छ्वत। थनंलि राजा रानी निम्हस्यां मनसं अति अपमान जुयाव मिखानं ख्वबि हाय्काव च्वन। हानं फयाथें धीरजबोध यानाव च्वन। हानं मि खःचिं लनाव विश्वन्तर राजकुमारया अन्तःपुरसं थःवसं च्वनाच्वंम्ह मन्त्री छ्वयाव प्रजागणपनिसं धाःगु खँ सकस्यां विस्तार कनाव थन ब्वना हकि धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव थःम्ह मन्त्रीनं तत्कालं शिवराजाया अन्तःपुरं पिहां वनाव विश्वन्तरया अन्तःपुरसं थ्यंकल वनाव च्वनाबियालस। थःम्हं दान याना वयागु खँ मन्त्री रानीयात कनाव बिज्याकूगु खनाव अथेनं थथे धाये मसियाव छखे सुंक च्वनाव च्वन। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारं बबया थासय् च्वंम्ह मन्त्री वःगु खनाव मुसुं मुसुं न्हिलाव मन्त्रीयात त्वाः जुयाव आज्ञा दय्कल, भो मन्त्री, आव तिनि जिगु मनोरथ पूर्ण जुइगु जुल, समय जुल। छ छाय् थन वया, छु धाल वया, थःगु वःगु कार्य जिं संक्षेप मात्रं सिये धुन। आव छु याये, जिगु कारणसं मां बौपनिस्त छाय् दुःख बियाव तये? जि थन मनं वयागु दर्शन यायेतःगु धकं जिं थःम्हं वयाव दर्शन याये वये नु धकं मन्त्री न्ह्यः न्ह्यः तयाव थः ल्यूल्यू च्वनाव शिवराजया अन्तःपुरसं थ्यंकल बिज्यात। थ्व बेलस मां बौपनिसं निम्हस्यां पुत्र विश्वन्तरया ख्वाल खना मात्रनं विस्तार छुं नं खँ ल्हाये मफयाव भूमिसं ग्वल ग्वल तुलाव महा विलाप यात। थ्व बेलास मां बौपनिसं विलाप याकूगु खनाव वंम्ह विश्वसेन विश्वन्तर राजकुमार मुसुं मुसुं न्हिलाव मां बौपनिस्त धीरज बियाव बिन्ति यात, भो माता पिता, छलपोल कुनिनं छाय् विलाप याना बिज्याना? जिगु कारणसं छलपोलयात दुःख जुल खः व आव छु याये? जि मनसं जा प्रजागणपनिस्त फुकेगु धकं दान यानागु मखु, संसार सत्त्व प्राणी रक्षा याये धकं कामना यानागु फुका दानशाला दय्काः दान याना। आव जिजुं दान पारमिता पूर्ण जुइगु समय जुल। छाय्नं धालसा मेगु मारगणं वयाव दान विघ्न याये म्वालक थव देशया प्रजागणपनि वयाव मार जुयाव वयावल। तःधं पदार्थ जुल। जि मनसं गथे भालपा अथे दैवनं लँ तयाव हल। आव मन्त्रीपनिसें धाव थें वंक धाया तपोवनसं पर्वतसं वनाव तपस्या यायेत वनेगु इच्छा याये धुन। हे माता पिता, जि मचात निम्हं छलपोलया शरणसं जुल। जिम्ह दुसां नं बिचाल सञ्चाल यानाव तपस्या बिज्याये माल। हनं जिं याना थें दान धर्म याना बिज्याहुने। जाँचकपनिस्त निराश यानाव छ्वये मते। प्रजागणपनिस्त धर्म उपदेश बियाव आनन्दं बिज्याहुने धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव विश्वन्तर राजकुमारं बेला फ्वनाव च्वन खनाव मां बौपनिसं छुं नं लिसः बी मफयाव मूर्छा जुयाव वन। थ्व बेलस वंम्ह विश्वसेन राजकुमार जि मनसं भालपु आव धालसा थन च्वनाः नं छुं प्रयोजन मदु धकं भालपाव मां बौ निम्हस्यां चरणसं भोक पुयाव बेला कयाव वन। थनंलि थव अन्तःपुरसं थ्यंकल वयाव मनसं थुति भालपु आव मां बौयाके जा बेला फ्वना वये धुन। आव समस्यात गथे यानाः नं बोध याये धकं भालपाव विश्वन्तर राजकुमार थव श्रीमन्त्री पुत्र जालिं कुमार पुत्री कृष्णाजिनी सहित यानाव विश्वन्तर राजकुमारं अति कोमल वचन यानाव मन्त्री रानीया ख्वाल स्वयाव धाल, भो मन्त्री, भो मन्त्री, आव जिं जुल संसार उद्धार याये कारणसं वंक धाया तपोवनसं वनाव तपस्या यायेत वने धकं भालपाव छाय्नं धालसा देशसं च्वनाः नं राज्य भोग यानाच्वनाः नं काम क्रोध लोभसं च्वनाः नं जिं दान पारमिता पूर्ण याये फइ मखु। थुकिया कारणसं दान धर्म पुण्य यायेगुलिं ल्याहां वयाव पुण्य यानाव ल्याहां वयेव थन जुलसां झीझीसं राजा भण्डारसं च्वंगु धन सम्पत्तिनि दान यानाव बालकपनिस्त निम्हं प्रतिपाल यानाव आनन्दं च्वँ धकं धाःगु वचन न्यनाव थःम्हं मनसं विरह जुयाव मिखासं ख्वबि तयाव स्वामीया चरणसं भोक पुयाव बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलसेनं गथे आज्ञा दय्का बिज्याना निश्चयनं बिज्यायेगु जुलसा निम्हं वने। जितः जक छुं नं मस्यू मथें मूर्खयात हेके थें हेकाव तया तया थकल। छलपोलसेनं गथे ल्वल मनाव उखुन्हु छलपोलसेनं त्वःता बिज्याइ। उखुन्हु जा थ्व प्राण च्वनी मखुत, थ्व प्राण मदसा थ्व बालक गन रक्षा जुइ व? छलपोल एकान्तं बिज्यानाव तपस्या याये वने धात्थें न्हापां स्त्री हत्या बाल हत्यानं काय्काव बिज्याये त्यन ला? छलपोलसेनं गथे ल्वल मंकाः बिज्याना, भो स्वामी, थ्व बालकपनि निम्हं छलपोलया मुलेसं ग्वलग्वल तुलाव आनन्दं च्वनाव च्वंपिं पुत्र पुत्री निम्हं ल्वल मंकाव मां माया त्वःताव गथे वनेगु चित्त याना बिज्याना, थुगु ज्ञान जा जिं मस्यू व। भो स्वामी, छलपोल गन बिज्याये त्यन, अन जिपनि निम्हं पुत्र पुत्री सहितं ब्वनाव यंकी, ब्वनाव यसे बिज्यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारनं मनसं पाल्पु, आव गथे याये, थ्वयात जा वनान्तरया विस्तार मुखसें बोध याये फइ मखु धकं भालपाव पुनर्वार आज्ञा दय्कल, भो प्रिय, छाय् छं थुगुलि प्रकारं हठी जुयाव खँ ल्हाना? जि धालसां नं अवश्य वनेमाल। मिसाजापनि ब्वनाव तपस्या यायेत वनाः नं लोकजनपनिसं अभिवाद याइ मखु ला? मुलं वनान्तर धयागु छमिसं मस्यूनि महादुःख स्वया थका। गथे धाल सिसाफल नका वयाव सिँ ख्वलाया वस्त्रनं तियाव च्वनेमाल। अन नाना प्रकारया भय दयाच्वन। गथिनं भय धालसा व्याघ्र इत्यादि वनजन्तु राक्षसया भय दयाच्वन। थथिंगु थासं थःगु जीवया निराश यानाव च्वनेमाल। थथिंगु थासनं छन गथे वये धकं थथिंगु राजकुलसं नाना प्रकारया सुस्वादुगु वस्तु नयाव नाना प्रकारया पाटपटम्बरया वस्त्रं तियाव नाना प्रकारया नाइगु लासासं द्यनाव नाना सुगन्ध वाद्य थानाव अनेक प्रकारया बाजा थाकाव नाना प्रकारया प्याखं हुइकाव स्वयाव महाआनन्दं च्वनेगु द्यनेगु राज्य भोग यायेगु त्वःताव थथिंगु दुर्गा वनसं छाय् वये धयाः हनं बालकपनि निम्हं जुलन। अति कोमलगु शरीर तिनि थ्वपनि निम्हसेनं वनयागु दुःख सह याये फइ मखु। थ्व बालकपनिस्त नाना सुवर्णया तिसानं तीकाव गथे यथे नका तइपिं थथिंपिं वनान्तरपसं गथे ब्वना यंके, छु तीके, छु नके, छाय् दुःख सीके त्यना? थ्वतेया कारणसं छं वये मते धयाः पुत्र पुत्री निम्हं पालन यानाव धर्मदान यानाव आनन्दनं च्वनेगु स्व भो मण्डली धकं विश्वन्तर राजकुमारं आज्ञा दय्कूगु वचन न्यनाव मणिराजं फयाथें फयाथें धीरज यानाव पुरुषया ख्वाः स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी विश्वन्तर, छलपोलसिनं जितः दुःखया थासनं तयाव छलपोल एकान्तनं जक पुत्र पुत्रीया माया त्वःताव एकान्तनं सुख आनन्दनं वनाव बियागु बुद्धि छलपोलयागु थुगु खँया प्रमाण सकतां जिं सिये धुन। भो स्वामी, गथे धालसा छलपोलसेनं जा वनान्तरया सुख सकतां दुःख यानाव कन। थुका आज्ञा दय्कल, गथे धालसा वनया सुखया विस्तार जिं बिन्ति याये। थ्व राजकुलसं च्वनागु दुगंचि वनसं सुख यान थान थुका। गथे धालसा थ्व राजकुलसं आनन्दनं नाना प्रकारया स्वाद वस्तु नयेगु च्वनानं वनसं अनेक अनेक जातन जातया सिसफल नयेगु च्वने बेलस थनया नाना प्रकारया पकवान नयेस्यानं अत्यन्त स्वाद मदु ला? हनं थ्व देशसं नाना वाद्य थाकाव प्याखं हुइक स्वयाव प्रमाण वनसं गथे धालसा अकस्मात मेघया शब्द स्वरूप वाद्य थानाव वनसं म्हसखापनिसेनं थःथःगु स्वर पिकयाव हालाव प्याखं हुइगु जुइगु स्वयेबलय् थ्व देशया प्याखं स्वयानं दुगंचि बांलाः मखु ला? हनं नाना प्रकारया बाजं थाकूगु शब्द न्ह्यलं चाय्काव प्रमाणं वनसं गथे धालसा अनेक अनेक जातन जातया पंक्षीगणपनिनं हाःगु शब्दनं न्ह्यलं चाय्के बेलस उथें मखु ला? हनं अनेक प्रकारं नाइगु पाट पटम्बरया वस्त्रनं तियाव च्वनाया प्रमाणं वनसं गथे धालसा भुजापत्र धाये सीमाया खोलानं तुं तियाव वयागु वस्त्रनं तियाव च्वनेगु बेलस उथें मखु ला? हनं लासा फांगा धालसा अनेक तुयुगु जुयाच्वंगु ल्वहं फाँसं रात्रिकाल समयसं चन्द्रमाया किरणसं प्रकाश जूगु बेलस पाट पटम्बरया लासासं तुं भालपाव ल्वहं फाँसं द्यने बेलस थ्वया दुगंचिनं सुख मखु ला? भो स्वामी, हनं झीसं पुत्र पुत्रीपनि थनसं नानानं नाना सुवर्णया आवरण तीका तयागु प्रमाणं वनान्तरसं अनेक जातन जातया स्वान थ्वयाव स्वान मालानं हनाव क्वखाय्काव तये बेलस थ्वया दुगंचिनं बांलाः मखु ला? हे स्वामी विश्वन्तर, वनया विस्तार थथिंगु खः, गन दइ व? हनं नाना धातु इत्यादि अनेक जातन जातया वासल परिपूर्ण जुयाच्वंगु हनं अनेक ऋषीश्वरपनिसेनं वास याना तयागु थासनं पलाख मात्र जक तयानं दक्व पाप नाश जुया वनेगु च्वंगु थानसं जिं वयेगु अति रस जुल। भो स्वामी धकं बिन्ति याःगु वचन न्यनाः विश्वन्तर राजकुमारया मनसं भालपु, आव गथे याये? थ्वयात जा त्वःताव तइ थके जिं मखुत धकं भालपाव थःम्हं नं रथया सामग्री सकतां पूर्ण जुइक तयाव स्वल। प्यम्ह रथसं ज्वनाव गुलबा अन्तःपुरसं च्वंक धन सम्पत्ति सकतां रथसं तयाव थव कलात मन्द्रीयात आज्ञा दय्कल, भो मन्द्री, आव छन्त जिं नं अनेक प्रकारया बुझे यानां नं बुझे याये मफुल। आव छु याये, वनसं वनेगु समय जुल। बालकपनि निम्हं नं ज्वनाव रथसं च्वनेनु धकं थव स्वामिनं आज्ञा दय्कूगु न्यनाव मन्द्री रानीया रथसं दनाव मनसं हर्षमान यानाव बालकपनि निम्हं नं बुयाव देशया सुख सकतां द्वः मंकाव माया यानाव त्वःताव थव अन्तःपुरं पिहां बिज्याःगु जुल। थ्व बेलस फुक्ता प्रकारं पृथ्वी कम्पमान जुल। थनि देशस देशान्तरया जाचकपनिसेनं विश्वन्तर राजकुमार तपोवनसं बिज्यात धाःगु समाचार सियाव हाहाकार यानाव रथजा खनाव सँ च्वनाव नाना प्रकारं बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसेनं जिपनिस्त त्वःताव गन बिज्यायेत्यना। छलपोल मदतसा जिपनिस्त सुनानं रक्षा याइ धकं नाना प्रकारं ख्वयाव बिन्ति यात। थ्व बेलस राजकुमारं मनसं अति करुणा चित्त जुयाव रथसं तया हयागु सुवर्ण आदि नाना वस्तु दान बियाव जाचकपनिस्त अनेक प्रकारं धीरज बियाव ब्यल बियाव श्री श्री सम्यक सम्बुद्धया नाम कयाव रथ न्ह्याका बिज्यात। थ्व बेलस जाचकपनिसेनं सह याये मफयाव हाहाकार नं हालाव पृथ्वीसं गोल गोल तुलाव विलाप यात। हनं गुलिसिं रथ नं ल्यूल्यू वयाव गनाव च्वन, गुलिसिं छुं धाये मफयाव ख्वबि जक धारा धारा हाय्काव च्वन। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारं स्वयाव आज्ञा दय्कल, भो प्रजागणपनि, जाचकपनि, छपनि छाय् दुःख सील वया वये म्वाल धकं जनपि चित्त ल्यंगु च्वनागु ल्यं च्वनागु बियाव लिछ्वया हल। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारयागु गुण ल्वःमंके मफयाव समस्त जाचकपनिसेनं महाविलाप यानाव लिहां वनाच्वंगु जुल। विश्वन्तर राजकुमार गुम्ह, विश्वन्तर राजकुमारं अयो त्याग चित्त यानाः ला, वय् ला छु न्हिं दान यानाः पालं याः, न्हिं दान यानाः जलपान याः। अयो वया नियम दय्कातःगु। आः वं किसि दान व याना वया, वय् ला साप खुसि जुल। बल्ल जि दान काः वः मरु। गुलि जक जि दान याये धकाः उखें थुखें मां मां जुयाः छम्ह धकाः जाचक दु मरु। छम्हस्यां नं दान काः वः मरु। गय् समय वः। बल्ल बल्ल पिने वनाः ब्राह्मणपिं न्याम्ह वल, अमित दान यानाः किसि म्हय् च्वंगु सारा सम्पूर्ण धन सम्पत्ति फुक्कं दान याना वया। उलि आनन्द वया। वया म्हय् याउँसे च्वन जितः दान याना वया धकाः मन्द्री रानीयात छेँय् लिहां वयाः कोठाय् च्वनाः कनाच्वंच्वं। अले कोठाय् कनाच्वंच्वं मन्द्री रानीयात सारा सम्पूर्ण खँ कन। न्हापायागु जन्मयागु खँ, वयागु थःयागु खँ, सारा सम्पूर्ण खँ कन। मचा खाचा काय् कलाः दक्व दान यायेमाः। छु याःगुलिं धाःसा दान पारमिता पूर्ण याये। सारा सम्पूर्ण दान मयासें दान पारमिता नं पूर्ण जुइ मखु। अय्‌जुयाः दान पारमिता नं पूर्ण यायेत सारा सम्पूर्ण दान यायेमाः। दानया विषय कयाः सारा सम्पूर्ण खँ कनाः मन आनन्द यानाच्वन। गय् न्ह्याइपुसे गय् आनन्द धकाः दान बारे खँ कनाच्वन। उके मन्त्रीपिसं ला, ओहो, का, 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 विश्वन्तर राजकुमारं ला किसि हे दान याना छ्वये मखु खनी। आः मखुसे जुइगु जुल। थ्व फुक्क मेगु देशया राजापिसं छलजाल यानाः दान काः वः खः। व किसि नाप दान काः वः। आः झीत छु जुइ थें, थथे यानाः च्वने मज्यू नि धाल। मन्त्रीं धाल, प्रजापिन्सं धाल, अमात्यपिन्सं धाल, हला। कोटवारपिन्सं धाल, प्रजापिन्सं धाल, सारा दक्व वयाः जुलुस वयाः, महाराज जुलुस वयाः, महाराजया जय, राजा महाराजया जय धाल। वःबलय् सारा जुल, जुल धाल, का महाराज, छं छं गुम्ह बिचाः यायेमाः, देशय् छु जुयाच्वंगु, गय् जुयाच्वंगु, खँ जुयाच्वंगु, खँ देशय् छु छु जुल, छं छं बिचाः याना स्वयेमाः ला? छपिनि काय्‌नं ला थन देशया रत्न जुयाच्वंम्ह किसि हस्ती रत्न हे दान याना छ्वये धुंकल। कन्हय् कंस ला जिमित नं दान याना छ्वइ। छलया जुयाच्वंपिं, हला, छलया यानाच्वंपिं, अय्‌पिन्सं दान याना, दान कायेत छ्वइ। सुरु सुरु दान यासें जिमित नं दान याइ, इमित नं दान याइ, इमित नं दान याइ। का थ्व धकाः प्रजागणपिन्सं दान याना जिमि मानय् याये मजिल, आः जुजुया हुकुम मानय् याये माल। जिमि मन्त धायेवं छपिन्त सुनां राजा धाइ? थथे याकतय् ज्यू धकाः धर्मकर्म जक यानाः सारा जगतय् उद्धार जुइमा, सकसियां नये दयेमा, सकसियां दुःख धाःगु मदयेमा, सकसियां नये मखं, धन सम्पत्ति मदु, ध्यबा मदु, अनेक छुं नं मदु धकाः धाइच्वने म्वाःक व दादामिसं धाःगु दान यानाच्वंगु। अय् मुकाय् गेना। छु याये होला, प्रजापिं ला तं तं चायाः हाल, दुःख सुख याये मखु, हाले धुंकल, मखु ला। ततःधंगु भयानक शब्द, शब्द हे बांमलाःगु, अय् शब्द। धायेधुंसेंलि ला, अले शिवराजां जिं थन प्यन्हु छिमित जवाफ बी ला। छिमि आइडिया, छिमि धन्दा काये म्वाः धकाः प्रजापिन्त बिछ्वल। शिवराजाया छेँय् दुहां वयाः व थःगु कुलय् क्वथाय्, अन्तःपुर धाःगु क्वथा, क्वथाय् च्वनाः महारानी नाप सल्लाह यात। आः छु याये का? काय्‌मचा मदु धकाः यानाः दतं नं छम्ह काय् दत, तसकं गाक्क हे दत, बांलाःम्ह भिंम्ह हला। छम्हस्यां हे गाः। सारा सम्पूर्ण जगतय् दान याये फुम्ह, सारा सम्पूर्ण जगतय् उद्धार याये फुम्ह। अय् मुकाय् धर्म बाहेक नं मेगु सुयां बिचाः मयाइ। सुयातं दुःख मजुइमा धकाः बिचाः याइम्ह काय्‌यात थन देशय् च्वने मते, याउँक धकाः व प्रजापिन्सं धाःथें वंक धाःगु पर्वतय् वनाः तपस्या यात छ्वयेगु धकाः जुलुस वयाः इमिसं धाइच्वन। व हे धाःगु, आः काय्‌यात गय् यानाः धाःगु, पिहां हुँ, छ वंक धाःगु पर्वतय् वनाः तपस्या याये हुँ, गय् यानाः धाया छ्वयेगु धकाः निम्हय्‌सिया मिखां ख्वबि च्वंच्वं वय्‌कः धाः, अय् काय् ज्ञानीम्हय्‌सिया गय् यानाः धाःगु। वया बिचाः यानाच्वन। भगवान बुद्धयात अय् वइ समस्या। सिद्धार्थ गौतम भगवान आः वस्तु कपिलवस्तु नगरय् ला सारा सकसिनं वनाः जय यात, सकसिनं धारामिसं धारा। शिवराजा यानाः ज्या यानाच्वनीम्ह राजकुमार। अले अन कोलिया धकाः धाइपिं अलग मेपिं दु, हला। अन देशय् न्ह्याबलें लःया बिचय् का, लःया बिचय्, लःया बिचय्। व लः वइत बी मखु। लः वइत बी मखु, छाय् बी मखु? थ्व खुसिया लः झीसं हे काये माः। झीगु नं झी बांमलाः च्वंपिं या। झीसं इमित लः बी मखु, म्वाः, थ्व लः थुकिं न्ह्याकाः थुकिं चाःहिउ। लः ला न्ह्याःगु लः ला बी मखु धायेमाल, इमि साधन। अय्‌जुयाः व लः इमित बी मखु धाल धकाः या, वया खँय् ल्वापु जुयाः। देशय् तसकं ल्वापु जुयाः वल इमि प्रजापिन्सं मखु, थ्व सिद्धार्थ गौतम का छु या धकाः इमिसं भोटिङ याइ धाइ, भोटिङ यानाच्वन। भोटिङ यानाः लः बी माः, लः याये मज्यू, लः खय् याये मज्यू, लः हे प्राण नि, प्राण हे बी माः खः, सकसियां अधिकार दु खः धकाः धाःगु ला, कि छ पिहां हुँ, कि सिद्धार्थ गौतम भगवान अनं पिहां वल। आखुं छेँय् च्वनाः मय्‌गु देशय् च्वनाः जि गुलि नं पिहां वने धकाः बिचाः यानाच्वनागु खः। व छगू कारण छगू व नं खः। अले जिं नं पिहां वने। पिहां वने, हानं व छगू कारण छगू ला, छथाय् बिरामी खंगु, कारण बुराम्ह खंगु, अले सीम्ह खंगु, अले कारण नं, व नं कारण जुल छगू। छगू कारण, देशय् च्वनेम्ह ला, देशय् च्वंता, बुराम्ह दुःखं मुक्त जुइगु, जिं स्वये धकाः अय् व याःगु कारण। विश्वन्तर राजकुमारं अथे मखु ला, कारण दु नि। किसि दान याना छ्वये वया, फुक्क दान याना छ्वये ला, फुक्कं हे दिला धकाः धाइथें। प्रजापिं फुक्क हे अथे छप्पँ जुयाः अन च्वंपिं अमात्यगणपिं, कोतवालपिं, हला, सभासद जुल। सारा सम्पूर्ण वयाः का उइत थन तये मजिल, उइत पिछ्वये माल, गन वने धाःसा वंक धाःगु पर्वतय् तपस्या याये छ्वये। धर्मकर्म याःम्हय्‌सित धर्मकर्म अन्त याये छ्वये, थन तयाः धर्म याकेगु धकाः। व अथे तमं तमं धाःगु यानाः पिहां वनेमाःगु अवस्था वल। आः छु याये का धकाः या जुयाः नं, आः वया खँ काय्‌यात धाय्‌के माली धकाः थःथाय् च्वंम्ह मनूतय् काय्‌थाय् विश्वन्तर राजकुमारथाय् छ्वल। विश्वन्तर राजकुमारथाय् वनाः धाय्‌का धकाः अन दुहां वने वया विश्वन्तर राजकुमारं सीके धुंकल। छगू संकेत जिं सी धुन। छिपिं वःगु खँ जिं संकेत सी धुन धकाः धया। व सारा सम्पूर्ण दानया बिचय् कयाः गय् न्ह्यइपुक खनाच्वंम्ह, न्हापायागु जन्मय् दान यानाच्वंगु, अयां जन्मय् थः गय् मिलय् जुयाच्वंगु, सारा सम्पूर्ण काय् म्ह्याय् दान यानाच्वंगु माली धकाः खँ कनाच्वंगु, अय् सम्पूर्ण खँ कनाच्वंथाय् वसेंलि का धकाः धया। विश्वन्तर राजकुमार ला व मन्त्री न्ह्यःने तयाः बाःयाथाय् वन, अबुयाथाय् वन। ए बा, जि पिता महाराज, आः जिं छु याये माल का, जिं छु गु याये माल? छं धयाबिज्याहुँ धकाः धाल। आः काय् ला गय् पिहां वने धाये माल, मिखां खुन्हु स्वः स्वः वल। मांम्हेसिनं छु धाये? गय् धाःसा मिखां खुन्हु स्वः स्वः वल। मिखां खुन्हु स्वः स्वः वया। हे धाये माल। प्रजापिन्सं थथे छन्त पिहां वने धकाः धाल धकाः धाये मफयाः मिखां खुन्हु स्वः, धाये मफयाः मछाः। सह याये मफुत। काय्‌यात त्याः यानाच्वन। व ला सीके मफुत। राजकुमारं प्रजापिन्सं धाःगु खँ सीके मफुत। कासा, जब प्रजापिन्सं नतयाब्यु। जिं नं थःम्हं हे गु खः धयाः पिहां वने माःम्ह जुयाच्वंगु, थौं प्रजापिं वयाः जितः धाःगु ला नतयाब्यु ला। मार ला वयेमाःगु खः, गनं वयेमाःगु मार, वयेमाःगु खः। मार ला छु जुयावल? प्रजागणपिं मार जुयावयाः जितः निर्वाण वनेगु नं तयाः क्यनाब्यु। जिं आः जि वनेगु जुल। प्रजापिन्सं धाःथें अन वनाः तपस्या यानागु जुल। छपिन्सं छुं नं धन्दा काये म्वाः। जिगु निंतिं प्रजापिन्त नं छपिन्त नं छुं नं दुःख काये म्वाः, छुं नं जिं दुःख बी मखु धकाः लिहां वयाः मणिरानीयात खँ कन। मणिरानीं धाल, का आः वंक धाःगु बरोबरी वनेमाः, वया अवस्था जुल, प्रजापिन्त दुःख जुल, प्रजापिन्त दुःख यानाः तये मज्यू। जि वंक धाःगु पर्वतय् वनाः तपस्या यानाच्वना, छिपिं आनन्दं सुखं च्वँ, मचात निम्ह बांलाक बिचाः सल्लाह यानाः जिं नयेगु त्वनेगु तीगु बांलाक नका दय्के धकाः। गय् धाःगु, व धाःगु ला अन मणिरानीं नं फयेमाल। आः पिहां वने धुन, पिहां वने धुन, च्वने फइ ला? च्वने मफुत, म्हाय् म्हाय् ख्वल, जि नं वये। छपिं बिज्याः वःसा जि नं वये। जितः नं ब्वना यंकि। थ्व मचात नं निम्ह उखें थुखें मुले मुले ग्वातुला ग्वातुला च्वनेमाःपिं। उखें छम्ह, उखें छम्ह ग्वातुला ग्वातुला च्वनेमाःपिं। छपिं मस्त नं त्वःताः छपिं गन बिज्याःपिं? का बिज्याहुँ, जि नं वये, मस्त नं ब्वना यंकि धकाः पिरय् यात। अले पिरय् याः व फुक्कं खँ कन। अन गुखः वनय् जंगलय् अय्‌सा वनाः नं झी ला अनेक भय दुथाय् वये मज्यूथाय् वने मज्यू। जि वनाः ला वये वये नि, लिहां वये नं मानय् जू मखु, लिहां वये। अले वनेगु विस्तार नं खँ कन, वनय् थथे भय दु। नये मरु, त्वने मरु। स्कन्द मूल फलफूल जक नयाच्वनेमाः, सिंह खोलां तियाच्वनेमाः, उकिं बांलाक मरु, समस्या जुयाच्वनी धकाः सारा व खँ कन। मणिरानीं नं व वनय् सुख फुक्कं दुःख यानाः फुक्कं मला धकाः हानं व वनय् खँ नं कन। थन गुखः जुजुपिं ला बाजं थाइगु, मला बाजं थानाः न्ह्यःने चाय्‌केगु सट्टा, व झंगःपंक्षी च्याल्ल चुल्ल, च्याल्ल चुल्ल हालाः थनेगु, अय्‌नं न्ह्यःने चाय्‌केगु, गय् सुख, गय् जिं बिस्कं। अन गुखः नयेगु सुस्वादु वस्तुत, मला चौलासी व्यञ्जन नयेगु स्वयाः नं, अन वनय् दुने च्वंगु साःसाःगु भिंभिंगु फलफूल दस्कन मूल जडीबुटीत नयेगु झन व दुगुलिं स्वाद दुगु मला। गय् आनन्द। थन प्याखं स्वयेगु, अनेक तरहं प्याखं स्वयेगु स्वयाः नं अन वन जंगलय् म्हय्‌खा प्याखं वंगु, झंगःपंक्षी म्ये हाःगु थें, हाःगु अय् प्याखं स्वयेबलय् गुलि न्ह्यइपु। व नेचुरल अय् वालय् का सिनि आखिर थन तयां जी मखुत, आः यंके माली का, कासा धकाः, कासा पिहां वने सफल। धन सम्पत्ति गुलि नं दइच्वंगु रथय् तयाः झी मचा सुम्ह ला गुल छम्ह लुगुं जुल निम्ह कान रथय् च्वनाः पिहां वने संसारया माया, देशया माया, अय् देशया आनन्द सुखं च्वंच्वंम्ह बिजन राजा सारा सम्पूर्ण त्याग यानाः सुखया निंतिं धाःसा प्रजाया सुखया निंतिं, सारा जगतया सुखया निंतिं। छम्हेसिया मखु, निम्हेसिया मखु, सारा सम्पूर्ण सुखया निंतिं पिहां वने धकाः पिहां वन। अले प्रजापिं सुंक च्वने फइ ला का। सारासिया गुलि नं गुण ला दु नि, यक्व गुण दु नि। गुण दुम्हेसित गय् लुमना वइ, अन्त्य अन्त्य लास्ट लास्टय्। लास्टय् जुल ला गुण दुम्हेसित स्वां, वं थथे याः, वं थथे गुण, वं थथे यात, वं थथे ग्वाहालि यात, वं थथे यात, अय् सारा सम्पूर्ण गुण दक्व लुमना वल प्रजापिं नं। मला अय् हावं पिहां वल धकाः धयाः नं सिधा। तर गुण लुमना वयाः विश्वन्तर राजकुमार पिहां वने माल, विश्वन्तर राजकुमार पिहां वने माल, छपिं छाय् गन बिज्याःगु, जिमित त्वःताः गन वंक धाःगु तबः वनेमाः, छगू परिवार जक ज्वनाः वन। म्वाः वने बिज्याये माल ला, आः मवंसे मयात ला, वने माः धकाः जिं थःम्हं वचन काये नं, निश्चय याये नं, चित्त थिर याये नं, जि पिहां वने का धकाः धयाः प्रजापिन्त दुगु थःम्हं दुगु रथय् तयाः सारा दुगु भचा भचा अझ दान यानाः हेरा मोती छु छु माःगु का छिमित धकाः अनेक वस्तुत दुगु भचा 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 बियाः लँय् काः वं। लँय् काः वं थाकु का। लँय् ग्वाराल माल, का माल। छिमि थःथः जिमि वना वये वये नि, न्ह्याः वये नि धकाः हेका हेका प्रजापिन्त लँय् काः जिका संसारय् माया त्वःता, देशय् माया त्वःता, अयो सुखं च्वंच्वं दरबारय्। दरबारय् सारा सम्पूर्ण सुख त्वःता वस्तु बिदा। थनंलि देशं शिवराजानं पुत्र विश्वन्तर राजकुमार वनवास वन धाःगु च्वनाव महाशोक यानाव हाय हाय विश्वन्तर धकं नाम दुःख कयाव न्हापा थें दान पुजा यानाव च्वन। क्वतासं मत च्याःगु शिबलय् थें जुइक थ्व देनासं खिउँया वन, हे पुता विश्वन्तर, जिपनि वृद्धा वृद्धि निम्ह त्वःताव थः परिवार जक सहित यानाव गन वना धकं नाना प्रकारं विलाप याये धुंकाः फयाथें धीरज जुयाव काय्‌नं धाःगु थें दान पुण्य यानाव च्वन। थनंलि वं विश्वन्तर राजकुमारं जुलसां महास्नान यानाव मन्त्री रानीयात नाना प्रकारं धर्म कथा कनाव रथ न्ह्याकाव गुलुं नं बिज्यात। थनंलि लँसं नाना प्रकारं देश देशं थनकाल बिज्यानाव प्रजागणपनिसं नाना धर्म उपदेश बियाव थः स्त्री मन्त्री रानीयात देश ग्राम नगरया खँ कनाव चलन चल्तिया खँ कनाव निम्ह स्त्री पुरुषया मनसं हर्षमान यानाव वन। थनंलि देश ग्राम आदि पुलाव मेव नगरसं थ्यन बेलस गथे जुल धालसा रावणपनि प्यम्हं यानाव व खनाव मन्त्री रानीया पुरुषया ख्वाः स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी, हुँ बुलंसं वःपिं मनुष्यपनिसेनं जा झीझीसं रथ न्ह्याका वःगु जक स्वया वल, सु जुइ व धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारनं आज्ञा दयेकल, भो मन्त्री, थ्वपनिसं पलाख स्वयां जा ब्राह्मणपनि जुइमाल, झीझीसं धालसा राज्य त्वःता वये धुन। थ्वपनि देश वनानं स्वल वनानं झीसं मदयाव दान काये निमित्तं थन वल जुइमाल धकं नाना रथ दिकाव भति विलम्ब याये धकं भालपाव स्वयाच्वन। थ्व बेलस ब्राह्मणपनि थ्यंकल वयाव राजानं ब्राह्मणपनित स्वयाव फारसया आज्ञा दयेकल, भो ब्राह्मणपनि, छपनि नं गन बिज्यायेत्यना छाय् अब आमथे परिश्रम जुइक सेंसें फुफु मिंकाव छ्या कांचन बिज्यायेत्यना। आज्ञा दयेकूगु वचन न्यनाव ब्राह्मणपनिसेनं स्वर खाकातुगु शब्द यानाव आशीर्वाद बियाव बिन्ति यात, भो महाराज विश्वन्तर, छलपोल दान धर्म याकगु प्रभावं संसार लोक सकलें उद्धार जुल। छलपोल समान त्यागी जा मेव सुं नं मदु। धन्य धन्य छलपोलया चित्त। भो महाराज, छलपोल संसार न्यनाव दान या काये धकं मनोवाञ्छा याना वयाव छलपोल धालसा देश त्याग याना बिज्या धकं धाःगु न्यनाव जिपनि हताहतासं वया जिमि भाग्य प्रभावं छलपोलया दर्शन याये दत। धन्य धन्य जिपनिसे भाग्य धकं धाःगु न्यनाव मिखासं ख्वबि तयाव च्वन खनाव राजकुमारया मनसं अति करुणा चित्त जुयाव आज्ञा दयेकल, भो ब्राह्मणपनि, जिगु कांसं महादुःख सियाव बिज्यात। आव जि धालसा वंक धाया तपोवनसं तपस्या यायेत वने धकं वया। आव छपनिसेनं छु धाल वया धकं आज्ञा दयेकूगु वचन न्यनाव ब्राह्मणपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज विश्वन्तर, आव जिपनिसेनं छु बिन्ति याये? जिपनिस्त धयानं माया नं मखुत, जिमित धनया माया नं वयागु मखु। जिमि देश धालसा अधिकं तापाना च्वन, ल्याहां वने सामर्थ्य मजुल। आव छलपोलके जिमिसेनं बिन्ति याये अजोग्य, छलपोलसेनं धालसा धाःवम्हयात धाःगु दान बिज्या याना बिज्याकम्ह आव जिपनिस्त रक्षा याये कारणसं छलपोलया रथसं ज्वनाव तया ज्वजलपाव तया अति वेग दयाच्वन। सलप्यं जिपनिस्त दान यासे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकूगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारं थःगु कलात मन्त्री रानीया ख्वाः स्वयाच्वन। थ्व बेलस बिचक्षण रानीनं संक्षेप सियाव मचात निम्हं नं ज्वनाव रथनं क्वहां बिज्यात। ब्राह्मणपनिस्त आज्ञा दयेकल, भो ब्राह्मणपनि, छु याये? जिमिगु कारणसं अति परिश्रम याना बिज्यात धकं करुणा चायाव रथनं ज्वनाव ज्वजलपा तयापिं सलप्यम्ह ज्वनाव दान बिल। थ्व बेलस ब्राह्मणपनिसेनं अति रस तायाव राजकुमारयात नाना प्रकारं आशीर्वाद तयाव सलप्यम्ह नं गयाव महावेगनं ल्याहां वन। थ्व बेलस रथ व्यर्थ जुयाव राजकुमारं मन्त्री रानीया ख्वाः स्वयाव आज्ञा दयेकल, भो मन्त्री, आव झीझीसं च्वना वयागु रथ धालसा बिना सलमरेकं न्ह्याके मज्यू। आव झीझीसेनं म्हतिं छम्ह छम्ह मचात लुकुं छिनाव वनेकात नु धकं धायाव थिति साहुति यानाच्वन बेलस ब्वम्ह करुणावन्त राजकुमारया धर्मचित्तया अनुभावनं अकस्मातनं रोहित मृग धायापिं वनजन्तु प्यम्ह वयाव प्यम्ह प्यखेर च्वनाव रथ न्ह्याकल। थ्व बेलस मन्त्री रानीया मनसं अति आश्चर्य चायाव पुरुषयाके बिन्ति यात, भो स्वामी विश्वन्तर, नकतिनि सलप्यम्हं दान याना स्वया आव थ्व व्यर्थ जुयाच्वंगु रथ वनजन्तुपिन्सं वयाव हनं रथ न्ह्याकल। थ्वया परिमाण गथे खः धकं बिन्ति याः खनाव राजकुमारं आज्ञा दय्कल, भो मन्त्री, थ्वया परिमाण छं मस्यानि ला? दान धर्मया प्रभावं थुगुलि थमनं याना वयागुलि दुगंछि मदइ मखु। थ्वतिया कारण निमित्तं झीसं करुणा तयाव रक्षा यायेत वल। थ्वतिया कारणसं दान काल दान धर्म त्वःते मज्यू। सदाकालं दान धर्म त्वःते मज्यू धकं नाना प्रकारं धर्म कथा कनाव आज्ञा आनन्द रससं च्वना बिज्यात। थनंलि चिबाय्गु थ्यन बेलस हन ब्राह्मणपनि नं वं खने मदय्क वंगु खनाव रथसं च्वना विश्वन्तरया मनसं अति धर्मचित्त वयाव रथ दिकाव स्वयाव च्वन बेलस ब्राह्मणपनि हतासनं ब्वां वयाव रथया क्वसं थ्यंकल वयाव नाना प्रकारं आशीर्वाद तयाव बिन्ति यात, भो ब्राह्मण महाराज विश्वन्तर छलपोल देश देशान्तर बिज्यात धाःगु समाचार न्यनाव जि वया आव जिमिगु आशा पूर्ण याना बिसि बिज्यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव राजकुमारं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, आव छलपोलसेनं छु आज्ञा दसि बिज्यायेत्यना? जिके दयाच्वंगु आज्ञा दसि बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव ब्राह्मणपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, आव जिं छु बिन्ति याये? छलपोलया कृपा दःसा आम छलपोलं बिज्यानाच्वंगु रथ जिपनिस्त दान यासे बिज्याहुने धकं बिन्ति याकगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारं मचात मतिं छम्ह छम्ह ज्वनाव रथनं क्वहां बिज्यानाव रथनं हामल कुस तयाव थ्व ब्राह्मणपनिस्त रथ दान बिल। थनंलि थ्व ब्राह्मणपनिसं अति रस दायाव आशीर्वाद बियाव लिहां वन। थनंलि विश्वन्तर राजकुमारं जालिं कुमार लुकुं छिनाव मन्त्रीरानी कृष्णाजिनी देकुं च्यानाव राजा रानी निम्हस्यानं थिथि धर्म हर्ष यानाव महा आनन्दनं वंक पर्वत स्वसि गमन याना बिज्यात। थनंलि कथं थें वंक धायाव पर्वतसं खने दयाव विश्वन्तर राजकुमारं मन्त्रीरानीयात आज्ञा दय्कल, भो इति आव झीसया बास यायेगु वंक धायाव पर्वत खने दयाव स्व स्व धकं क्यनाव हताश चाये मते धकं धीरज बियाव अनेक धर्मया कथा कनाव थनंलि वनसं दुहां वन। थन च्वन। थ्व बेलस थव च्वना वयागु रथसं च्वंपिं वनजन्तुपनिसेनं रथ त्वःताव वनजन्तु प्यम्ह नं वनसं दुहां वन। थनंलि ब्राह्मणपनिसेनं रथ त्वःताव प्यम्ह खने मदय्क वन। थनंलि राजकुमारं मन्त्रीरानीयात धीरज बियाव नाना प्रकारया धर्मयागु खँ कनाव वंक पर्वतया समीपसं थ्यंकल बिज्यात। गथे नं पर्वत धालसा अत्यन्त निर्मल भूमिसं शीतलगु लखनं परिपूर्ण जुयाच्वन। अन अनेक प्रकारया सिमा दयाच्वंगु, अन नाना प्रकारं स्वान ह्वयाच्वंगु, अन स्वानया कतिं भ्रमण जुयाव गुञ्जायमान हालाच्वंगु, अन नाना प्रकारया कोकिल, चक्रवाक, म्हसखा, आतमारा, पटु, श्याम, सुकुभतु, मुनिया, मैना इत्यादि पञ्चगणपनि नं बाछय् बाजं थान्थें नाना प्रकारया स्वर पिकया हालाव च्वन। अन वनजन्तुपनि नं अत्यन्त हर्षमान यानाव बास यानाव च्वन। अन थथिं नं मनोहरं वनसं विश्वकर्मा बिज्यानाव राजकुमारयात धकं पर्णशाला दय्काव तल। अन वनजन्तुपनिसेनं हर्षमान यानाव म्हिताव जुल। छाय् धालसा तःधं पुरुष सारथी दत धकं मनसं हर्षमान यानाव जुल। अन नाना प्रकारया जंगल पंक्षी गणपनिसेनं थव थव स्वर प्रकाश यानाव महा हर्षमानं हालाव जुल। थथिंगु वनान्तरसं थ्यंकाव जवंखवं स्वयाव नाना प्रकारं वनजन्तुपनिसया नाम न्यनाव वंवं पर्णशालासं थ्यनाव मन्त्रीरानीयाके धाल, भो मन्त्री, झीसं बास यायेगु थान थ्यन, स्व स्व धकं क्यनाव बुलुं बुलुं थ्यंकल वन। हताश चाये मते धकं भलसा बियाव थासं थासं झाया दिनाव नाना प्रकारया खँ ल्हानाव धयाथें बुलुं पर्णशालासं थ्यंकल बिज्यात। विश्वन्तर राजकुमार गुलि जक धर्मचित्त जुल, सुयातं दुःख बिउ, सुयातं बिये मखु। सुनां छु धाल व धाधामिसे धाधागु थें वरदान बियाच्वनीगु, दान यानाच्वनीगु धकाः। अथे दान यायां व गुगु लँ चीका वनाच्वन। लँय् वनाच्वंच्वं हानं न्याम्ह ब्राह्मणपिं खनेदय्कावल। ब्राह्मणपिं। अले ब्राह्मणपिं व प्यम्ह खनेदय्कावल। तापाकं स्वयावल, झीगु रथ हे स्वयावयाच्वन, छाय् थ्व रथ स्वयावयाच्वन थें धकाः। भचा विलम्ब याः, भचा बिस्तारं छकः दिकानि स्वयेका छाय् थुमिसं छु बिचाः यानावल धकाः दिका स्वयाच्वन। ब्राह्मणपिं वल। इपिं ब्राह्मणपिं प्यम्हेस्यां वयाः विश्वन्तर राजकुमारया जय, विश्वन्तर राजकुमारया जय, छु धायेमाल, छु यायेमाल? विश्वन्तर राजकुमारं जिपिं गन गन वना वया, छपिं देशय् वनाः छपिं पिहां बिज्यात धाल, देश त्वःताः पिहां बिज्यात, परिवार जक पिहां बिज्यात धाल। अय्‌जुयाः जिपिं छपिन्थाय् वया, जिमित धनया लोभं वइ मखु, खने ला अजूगु, तर अय्‌सां नं छपिसं मबी मखु, जिमित देश तापाः वनेत नं तापाःगुलिं सल्प्यम्ह जिमित दान यानाब्यु, थ्व सल्प्यम्ह दान याःसा ज्यू का धकाः अथे धाःगु। विश्वन्तर राजकुमारं मनुइ रानीत हे ख्वाः स्वल। ख्वाः स्वयाः सीके मखु। सीका। तुरुन्त हे व रथं क्वहां बिज्यानाः व तयातःपिं सल्प्यम्ह दान यानाच्वन। व नं अथे, कलाःम्ह नं अथे, भाःतम्ह नं अथे। दान याःगुलिं छुं भतिचा कमी याइ। भतिचा नुगलय् अय् त्याग भावना मवय्‌केगु मखु। एकदम चित्त स्थिर यानाः त्याग याइ। निम्ह अय् वनाच्वंपिं, इमिसं वनाच्वंगु अवस्थाय् न्यना न्यना वनाच्वंगु दु। अन थन थथे धाइ, थथे धाइ का, थन हे चलन थथे का, थन हे कुलाचार थथे का, जुजुसं सुं ला। थाय्‌पति, त्वाःपति थाय् फरक जुइ का। चलन चल्ति। तर थन हे चलन चल्ति यलय् मखु, यलय् चलन चल्ति थन मखु, मला, ख्वपय् मखु, पिरपुर मखु, भन्ना मखु, फरक फरक, त्वाःपति फरक फरक जुइ का। अन हे चलन चल्ति, अन हे बारे, अन हे थाय् नां, कना कना वना। हानं थुकी छेँय् च्वंपिं मांबौपिं नं तसकं दुःख तायाच्वन। थः परिवार सहित दुःख, प्रजापिन्त दुःख सिल, प्रजापिन्त दुःख सिल मखु धकाः धया। वनाच्वंच्वन, आः बुराबुरी निम्ह जक त्वःताः थ्व दुःख सियाः वन खः धकाः धया। व मांबौपिं निम्हय्‌सिनं, बुराबुरी निम्हय्‌सिनं नुगः तसकं न्वमसिंकाः छेँय् गुखः सीबलय् गुखः खिउँसे च्वनाः तसकं न्वमसिंकाः च्वनीगु खः, अथे न्वमसिंकाः च्वनीगु आशीर्वाद। काय्‌नं धाइथकूगु थें आः दान धर्म यानाः झी च्वनाच्वनीगु खः, व नुगलं मला, आः प्रजापिन्सं धाःथें वन, व नुगलं वंसां नं काय्‌नं वया धकाः धाइवंगु थें वइ जुइ नि। मनूतय्‌या काय्‌नं धाःथें दान धर्म यानाः च्वनाच्वंगु खः, उकिं नं वनाच्वन। आः सल गु दान यानाः रथ ला व्यर्थ जुल। सल दान यानाः रथ व्यर्थ जुल यानाः। छम्ह छम्ह आः लुकुं थिना, छम्ह छम्ह लुकुं थिना वनेमाली का, झी धकाः हालं च्वंच्वं हे मृग तःपिम्ह वयाः, व मृग तःपिम्हय्‌सिनं व रथय् गुखः अय्‌क सलं न्ह्याकेने अय्‌क च्वनाः रथ न्ह्याकेत अय्‌क स्वःबलय् ला का, का स्व। दानयागु प्रभाव खन होला। दानयागु प्रभाव कारण खन। तुरुन्त हे पाय् जुइ दान यानाः। उकिं दान याये हे माः। दान यानाः छुं सिनि मखु। छन्हु तुरुन्त दान यानाः तुरुन्त हे ल्याहां वनी। दान यानाः धाःगु तुं खः। बारे खँ कना, धर्मया खँ कना, कासा च्वं धकाः। उके रथ ज्वनाः छुं भचा चेभाय् भू धकाः, भचा छुं भचा छु रथ न्ह्याकल, हानं ब्राह्मण। हानं तापाकंनिसें ब्वाँय् वःपिं ब्राह्मण छु यायेमाल, छु धायेमाल? छु माल छ? धाइब्यं, जिके दुगु धाइब्यं, मदुगु धाये मते। होला, दुगु धाइब्यं। आः जिमि नं तापाक वनेमानि। छपिं रथय् च्वनावल, रथ थने अजूगु, अय्‌सां नं फ्वना मबी मखु जिमिसं रथ फ्वना बियाब्यं, रथ दान याना धायेव। निम्हय्‌सिनं ख्वाः स्वयाः का, हानं रथ दान धाः, का नं। निम्हं क्वहां वयाः रथ दान यात हानं पुष्ट यात। दान बियाछ्वल। अले दान बियाछ्वल, आः रथ मदयेक न्यासि वनेमाल। आः छम्ह छम्ह झीसं ज्वनाः वनेमाल, छम्ह जालिन कुमार लुकुं थिल, कृष्णा नदी ब्याकुं च्यात, मनकामना मसः ज्वनाः वंक धाःगु पर्वतय् थाहां वं, अन बारे खँ कनाः, थन पर्वतय् च्वय् थन थथे धाइगु होला। पाखा थाहां थन क्वय्, थन द्यः दु, थन थथे जुइ, थन बाँच्ने छिं, थन होला। अले थथे जुइ खः धकाः धाया हालाः वं। अन च्वंपिं वनजन्तुपिं, अन च्वंपिं पंक्षीगणपिं, इपिं नं लय्‌लय् तयाः चाचाःहिलाः हालाः जुल। पंक्षी नं वया हानं मला। अनेक अनेक पंक्षीतय् नां ला। मेखा, आतामारा, पटु, श्याम, सुबटु, मुनिया, मैना, मला। अय् नां यक्व, यक्व सारा पंक्षीगणपिं स्वये, इमि व पंक्षीतय् सः न्यनेबलय् गय् न्ह्यइपुसे च्वं। च्वाँय् चिं, च्वाँय् चिं, च्यारा, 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 च्यारा। अय् सारा पंक्षीगणपिं लय्‌लय्‌ता, छाय् धाःबलय् व तःधंम्ह पुरुषया सारथी दत धकाः। अमसं छु? तःधंम्ह पुरुषया सारथी दत धकाः बाछे बाजं थासय् हाला जुल, लय्‌लय्‌ताया चाचाः जुल, अले व वनजन्तुपिं व झंगः पंक्षीपिं नां न्यना न्यना। उइत छु धाइ ले? उइत आतामारा धाइ, उइत पटु धाइ, उइत श्याम धाइ, उइत सुबटु धाइ, उइत मुनिया धाइ, उइत मैना धाइ, उइत म्हय्‌खा धाइ, उइत धाइ का। व झंगः पंक्षीपिं नां न्यना। थ्व सिमायात छु धाइ ले? थ्व सिमायात थथे धाइ। सिमाया नां न्यना। सिमाया भय् सारा आयल, थ्यनिन, थ्यनिन, हुंकन खः धकाः या, हां, हां, वं धाःगु पर्णशाला। पर्णशाला विश्वकर्मा बिज्यानाः पर्णशाला दय्‌कल धाः, कुटी। वनय् दुने च्वनेत कुटी छगू दय्‌कल। अले व कुटी थ्यंकाः आः झी थन थ्यन। थन हे खः झी च्वनेगु। आः छं छुं हे धन्दा काये म्वाः धकाः धयाः अन हे बारे हानं खँ कनाच्वन। थनंलि विश्वन्तर राजकुमारं मन्दीया पार्श्वय् आज्ञा दय्‌कल, भो मन्दी, आः जि जुलसां तपस्या याये धकं वयाः थुगुलि स्थानसं जोग ध्यान यानाव दान पारमिता पूर्ण याये। छन्हु जुलसां थ्व बालकपनि निमित्तं प्रतिपाल यानाव थ्व वनसं दयाच्वंगु फलमूल इत्यादि नकाव नाना प्रकारया श्रीफल खाना नकाव लहिनाति। अन बालकपनिस्त यथाय् म्हितकाव ति। थ्व बेलसं नाना वनजन्तु राक्षस आदि दतसां नं छुं नं भय काये म्वाः धकं विश्वन्तर राजकुमारं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः मन्दी रानीनं बिन्ति यात, भो स्वामी, थ्व बालकपनि निमित्तिं छलपोलनं छुं नं धन्दा कया बिज्याये मते। मतात निम्ह जिं प्रतिपाल याना तये, छलपोलया कामना पूर्ण याना बिज्याहुँ धकं बिन्ति याःगु न्यनाव विश्वन्तर राजकुमारया मनसं हर्षमान यानाव पर्णशालासं दुहां वनाव संसारया माया त्वःताव जोग ध्यान याना बिज्यात। थनंलि आकाश भुवनसं देवलोकपनि बिज्यानाव नाना वाद्य थानाव सुगन्ध स्वान वाकाकगु स्तोत्र यानाव च्वन। थनंलि मन्दी रानीनं मि तिनि ति वनान्तरसं वनाव सुगन्ध वासल स्वान ख्वया हयाव स्वान माला हनाव बालकपनिस्त नं क्वखाय्‌काव नाना फलमूल सिसाफल हयाव नकाव पालन यानाव तल। थ्व बेलस थुगु वनान्तरसं महामंगल जुयाव वनान्तरसं बास यानाच्वन। वनजन्तु आदि समस्त लोकया महाउत्साह जुयाव धर्मचित्त जुयाव धन्य धन्य महापुरुष सहाय दत धकं हर्षमान यानाव आनन्दनं च्वन जुल। अन झंगः पंक्षी गणपनिसेनं जुलसां ग्वम्ह विश्वन्तरनं बिज्याकगु पर्णशालासं न्हिन्हिछिया चाकः चाकः उलाव मनसं हर्षमान यानाव थःथः स्वर प्रकाश यानाव म्हिताव जुल। थुगुलि प्रकारं च वंक पर्वतसं महाउत्साह जुयाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं ग्वम्ह मन्दी रानी जुलसां थव नित्याचार थें पुत्र जालिं कुमार पुत्री कृष्णाजिनी राजकुमारपनिस्त स्वानमाला हनेत बालकपनिस्त निम्हं बुझय् याये कारणसं म्हितेगु हलस दय्‌काव तःगुलिं सलचा किसा आदि नाना प्रकारया म्हितेगु हलस दय्‌काव मचात बुझय् यानाव मन्दी रानीनं पर्णशालासं पिहां बिज्यात। थनंलि वनसं दुहां वनाव नाना प्रकारया स्वान ख्वयाव सिसाफल खानाव वनसं हितु हिलाव जुल। थनया खँ तुति आः व मन्दी रानीया थन, जि थन वयेगु कारण हे छु धाःबलय् जोग ध्यान यायेत। जोग यायेत एकदम थन जोग यानाच्वने। ध्यानय् च्वनेगु, विपश्यना ध्यान, स्थानिक ध्यान। ध्यान यक्व किसिमया दु, 40औं किसिमया ध्यान। क्वसिन ध्यान, ध्यान, यक्व ध्यान। अथे जोग ध्यान यानाः सारा संसारय् माया त्वःताः ध्यान यानाः च्वना बिज्याःगु। थन गुलि नं दयाच्वंपिं मस्त, जन्तु जनावर भय दयाच्वन, राक्षसया भय, हरेकं भय दयाच्वन। अय् भय नं छुं नं काये म्वाः। छं बांलाक यक्व नकाः त्वंकाः म्हितकाः ति, छं छुं धन्दा काये म्वाः धकाः विश्वन्तर राजकुमारं जोग ध्यान याः बिज्यात पर्णशालाय् दुने। अले मन्दी रानीया ला का जि मचातय्त वसपोलं धाःथें, विश्वन्तर राजकुमारं धाःथें जिं याये का धकाः स्वामीत वचन बियाः वल। नके त्वंगु वस्तु त आः नं छु छु दु, हला। वनय् दुने गन स्वां दु, गन नयेगु दु, गन सुनेगु दु, छु छु दु, अन फुक्कं माला दु, अन ह्यय्‌केत छु छु माःगु खः, सलचा किसिचा तक हे दय्‌कल। सलचा किसिचा दय्‌काः का, सलचा किसिचा दय्‌काः, अन दय्‌काः, अन म्हितकाः, ह्यय्‌काः बांलाक प्रतिपाल यानातल। अनंलि ग्वःगु देवराज इन्द्रं जुलसां विश्वन्तर राजकुमारयात बिस्याकूगु समाचार सियाव देवलोकपनिस्त नं आज्ञा दय्कल, भो देवलोकपनि, झी जुलसां शिवराजाया काय् विश्वन्तर राजकुमार वंक धाये पर्वतसं तपस्या याना बिज्यात। थ्वया चित्तया प्रभाव स्वयेकाः आरामसं जि वने त्यना धकं आज्ञा दय्काव देवराज इन्द्रं जुलसां अमरावतीपुरं क्वहां वयाव थःगु रूप त्वःताव वृद्धाकार ब्राह्मणया रूप जुयाव जीर्ण वस्त्रं तियाव थः म्हसं थासं थासं घाल यानाच्वनाव हि वय्काव तुतामं तुयाव ल्हातं हि वय्काव झासुकाल जक तयाव महापरिश्रम यानाव विश्वन्तर राजकुमारया तपस्या याकूगु थानसं थ्यंकः वन। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारं थ्वम्ह ब्राह्मण खनाव मनसं भालपु, धिक्कार धिक्कार, थ्व संसारं बारम्बार थुगुलि प्रकारं दुःख सियाव जन्म जरा व्याधिं पीडा जुइकाव च्वनेमाल। आव थथिंम्ह वृद्ध ब्राह्मण छुया कारणसं थन वल? स्वया नापं करुणा चायापु अति दुर्बल शरीर, आहार नापं मलाक गुलि दत थें छु दुःख जुया वल थें थ्वयाके न्यने स्वयेक धकं भालपाव राजर्षि विश्वन्तर राजकुमारं अत्यन्त मधुर वचन यानाव आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, छलपोल गन बिज्याये त्यना? थथिंगु निरञ्जन वनसं नाना प्रकारं वनजन्तु इत्यादि भय दयाव च्वनागु थासं हनं लख लँ मखु थासं जक लाना वये ला? थःम्हं म्हसं अथिंगु घाल यानाव कथं कय्काव जुइ नापं मवय्क मफय्क मसिनं थःगु म्हसं पुरांगु वस्त्रं आदि जीर्ण जुइक थासं थासं पतिं हि वय्काव महादुःख सियाव झासुकाल जक तयाव छाय् ब्वया बिज्याना धकं थ्वम्ह ब्राह्मणं थ्वया विस्तार खँ कनाव च्वन धकं भेषधारी ब्राह्मण जुलसां महाकोमल वचन यानाव मिखानं ख्वबि हाय्काव धाल, ल्हाः हाः जोतपाल बिन्ति यात, भो महाराज राजऋषीश्वर, जिं नुगलसं च्वनागु विस्तार सकतां छलपोलसिनं सिया बिज्याक थुका। अथेनं जिं बिन्ति याये, भो नाथ, छलपोलया धर्मं दानया पराक्रमं संसार व्याप्त मान जुइ धुंकल। थुगुलि समाचार न्यनाव छलपोलया थासं जि वया। आव जिगु आशा पूर्ण यानाव बिसि बिज्यायेमाल। थ्व संसारसं दाता धयाम्ह छलपोल बिना मेव सुं नं मदु। जि जुन महादुर्भुवनंनिसें वया छलपोलया नाम जक कयाव महाकष्ट नयाव देश ग्राम नगर पतिं न्यनाव बलं बलं छलपोलया देश थ्यंकः वनानं जा। छलपोल जा बालक समेतं वंक धाये पर्वतसं बिज्यात धकं वन धाःगु न्यनाव मनसं अति हताश चायाव वये वने बेलस लँ दानाव झालं झालं वनं वनं हिलाव महादुःख सियाव वया। भो राजऋषीश्वर, जिगु थथिंगु, जिगु गथिंगु धालसा धन सम्पत्ति धालसा सकतानं परिपूर्ण जुयाव च्वन। जिपनि धालसानं ज्याथ जिथि जुयाव वन। थ्वतेया कारणसं जिं छता फ्वने धकं वया। जिगु आशा पूर्ण यानाव बिसि बिज्यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, छं खनाव जि अति करुणा चाये धुन। आव छं आशा जिं पूर्ण यानाव बिये। छं छु धाये त्यना धाव धकं धाःगु वचन न्यनाव थ्वते राजकुमारं आज्ञा दय्कल, भो भेषधारी ब्राह्मण बिन्ति यात। भेषधारी ब्राह्मणं बिन्ति यात, भो राजऋषीश्वर, छलपोलयाके मेवता बिन्ति याये धकं वयागु मखु, छु धालसा बिन्ति याये अजोग्य। छलपोलया अतिनं मतिना तया तःपिं पुत्र जालिं कुमार, पुत्री कृष्णाजिनी, थ्वपनि निम्हं जितः दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल। छाय्‌नं धालसा थ्व मातात निम्हं यनाव जिं कलात ब्रह्ममुनियात लः ल्हानाव धर्मपुत्र पुत्री यानाव लहिनाव तये। थुलि याये कारणसं बिन्ति याना वया। भो विश्वन्तर धकं बिन्ति याकूगु भाखा न्यनाव राजकुमारं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, आव जिं जुलसां छन्त बिये धकं प्रतिज्ञा याये धुन। आव थ्व बालकपनि मांम्ह धालसा मदुनि। थ्वपनिस्तनं स्वां सिसाफल नकाव माला वंम्ह ल्याहां मवःनि। वया मांम्ह लिथ्यंकाव थ्व बालकपनिस्तनं स्वां मालानं क्वखाय्काव सिसाफल नकाव मन्दिरत बुझय् यानाव छलपोलयात बियाव छ्वये। हताश चायाव बिज्याये मते। छाय्‌नं धालसा थ्वपनि मांम्ह ल्याहां वइन विलम्ब जुइ मखुत। मचात मदुसा मिसा जातिनं अतिनं विलाप याइ। स्वया धकं कारणसं थ्वया मांम्हं मसीकं बी जी मखु। बढिया थाकुइ थ्वतेया निंतिं विलम्ब जुल धकं च्वनाः दुःख ताये मते। दुःख ताये बिज्याये मते धकं विश्वन्तर राजकुमारं न्यनाव विश्वन्तर राजकुमारया भाखा न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणं धाल, भो राजऋषि, छलपोल जा महाज्ञानी जुया बिज्याकम्ह छलपोलसेनं गथे मसिया, छलपोलसेनं दान यायेगु प्रतिज्ञा यानानं जूगु जुलसा विलम्ब याये मते। हनं छलपोलया अतिनं मतिना तयातःम्ह बिये मखु धयागु जुलसा बी मते। जितः बेला बिया छ्व, छाय्‌नं धालसा बिये धाःगु वस्तु मबिये मत्यः, परन्तु जिं दान मबिलसा जिं थन थ्यंकः वयागु दुःख स्याः वइ। निष्फल जुल, छलपोलया दान विघ्न जुल। थ्व हे धालसा छलपोलया स्त्री मन्त्री रानी लिहां वइगु बेलस थ्व बालकपनि गन जितः दान बियो, जिं आशा तया वयाः नं निराशा जुइव, जितः निराशा यानाव थ्व प्राण गन ल्यनी व थ्व प्राण मदसेंलि छलपोलयात ब्राह्मण हत्यां क्यन। भो विश्वन्तर, ग्वम्हसिनं दुसां दान याये धकं प्रतिज्ञा याये धुंकाव धाःगुलि काया लित काये मजिल। थ्वते परिमाणं छलपोलसिनं मस्यूम्ह मखु, व प्राणत बिये मखु धयागु जुलसा छु याये? जि लिहां वनेत्यल। मिसा जाति नाप विश्वास मदु। बिना कारणसं रानीया श्राप जक फये माली भो राजकुमार धकं धाःगु वचनया विश्वन्तरनं आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण जु, छाय् छलपोलसिनं हताश चाया बिज्याना? मन्त्रीनं जूसां जिगु दानसं विघ्न याइ मखु, छाय्नं धालसा जिं याना कार्यसं सदां हर्षमान यानाच्वनाम्ह महात्यागी। थ्वयाके कारणसं, थ्वया कारणसं जिपनि निम्हं च्वनाव छलपोलयात निःशंकानं दान बियाव छ्वये। छलपोलया आशा पूर्ण यानाव छ्वये, सन्देह याना बिज्याये मते, अति विलम्ब जुल धकं हताश चाये मते धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह भेषधारी ब्राह्मणनं अति क्रोध याना हकल, भो राजकुमार, छलपोलसिनं वचन जक कोमल याना नुगलं छता भालपाव मिसात नापं साउति यानाव दान याये धकं च्वनाम्ह छं जक दान पारमिता पूर्ण याये फइ ला? जि वनेत्यल, जितः बेला बिसि बिज्याहुँ धकं महाक्रोध यानाव धाल। थ्वते ब्राह्मणया छिद्र वचन न्यनाव राजकुमारनं मनसं भालपाव आव गथे याये? थ्वयात विलम्ब याये जी मखु धकं भालपाव पुनर्वार धाल, भो ब्राह्मण, छलपोलयात जिं हेका तयागु मखु। अथेनं छलपोलया मनसं सन्देह जुलसा संकल्पनि याना तये थथे। थ्व बेलस थ्व मचात निम्हं छलपोल जुल मखु ला? थ्व मचातय्सया मांम्हयात ख्वाल जक क्यनाव सिसफल हइगु नकाव स्वान माल क्वखाय्काव निम्हं यंकी धकं धाःगु वचन न्यनाव थ्व ब्राह्मणं मुसुमुसु न्हिलाव ज्यू का धकं धायाव विश्वन्तर राजकुमार थ्व बालकपनि निम्हस्यां ख्वाल स्वयाव मिखानं हर्ष ख्वबि हाय्काव जवनं जालिं कुमार ज्वनाव खवनं कृष्णाञ्जनी ज्वनाव धाल, भो ब्राह्मण, दान कासे बिज्याहुँ धकं आकाशं थस्वयाव श्री श्री सम्यक सम्बुद्धया नाम कयाव ब्राह्मणयात थुकी आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, छलपोल समान मित्र जितः सुं नं मदु, गथे धालसा थःत मत्यना तयाः पुत्र पुत्री इष्ट समेतं दान मयासें दान पारमिता पूर्ण मजूव। आव जितः दान पारमिता नं पूर्ण याकः वइम्ह छलपोल जुल। भो मित्र ब्राह्मण, थुगुलि धर्मया प्रभावनं जिं जुलसां चक्रवर्ती राजा जुये धकं कामना यानागु मखु। अन देवराज जुयाव अमरावती पुरसं भोग याये कामना नं मखु। छुया कारणं धालसा दान पारमिता पूर्ण यानाव संसार सत्त्व प्राणी दक्व उद्धार यानाव दाता जुयाव च्वंपिन्त हताश चाय्काव ननानं दान पारमिता नं पूर्ण याये फयेमा धकं कामना यानाव थ्व मचात दान याना त्यना धकं धायाव चित्त थिर यानाव मिखा तिसिनाव ख्वयाथें ख्वयाथें धीरज यानाव जव ल्हातं जालिं कुमार ज्वनाव खव ल्हातं कृष्णाञ्जली ज्वनाव विश्वन्तर राजकुमारनं थ्व भेषधारी ब्राह्मणयात दान बिल। थ्व बेलस आकाश भुवनं स्वयाच्वन देवलोकपनिसेनं सकलें हाहाकार यानाव स्वान वागाकाव नमस्कार यानाव थव थव भुवनसं लिहां वन। थ्व बेलस ग्वम्ह भेषधारी ब्राह्मणनं थ्व मचात निम्हं ज्वनाव विश्वन्तरया ख्वाल स्वयाव धाल, भो राजऋषि, धन्य धन्य छलपोल, आव तिनि जि मन सन्तोष जुल। थुगुलि दान यानागु पुण्यनं छलपोलया मनोरथ ननानं पूर्ण जुये फयेमा। छलपोलया दयानं अति मत्यना तयाः जालिं कुमार कृष्णाञ्जनी राजकुमारी निम्हं जिं दान काये धुन। आव जि विलम्ब यानाच्वने म्हाल। गय्स धालसा तापाक वनेमानि मचात हेकाव मचात सपलाफनं गुलुं जि वनेत्यल, जितः बेला बिसि बिज्याहुँ धकं बिन्ति याकं न्यनाव राजकुमार आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, जि पुत्र पुत्री निम्हं छलपोलयात स्वचित्तं दान याये धुन। केवल थ्व मचा तयाः छलपोलयात जुल मखु ला? आव छलपोल छाय् हताश चायाव बिज्याना? थ्व मचा तयाः मांम्ह वइन, ताउति बिस्तार जुइ मखुत। थ्वपनिसया मांम्ह जक थ्यंकाव ख्वाल मात्र क्यनाव थ्व मचात निम्हं ज्वनाव वनया सिसफल नकाव स्वान मालं क्वखाय्काव छलपोलया दुथे भोजन याना बिज्याहुँ धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणं धाल, भो विश्वन्तर, छलपोल जिं सा जि मनसं जा महाज्ञानी धकं च्वना। आव स्वयानं जा ज्ञान धया पदार्थ छंके छुं नं भति मदु खनी। गथे धालसा मिसा जाति नाप साउति याये मानिम्ह, परन्तु मिसा जाति धयाः जात मनि। गथिंम्ह धालसा चञ्चल स्वभाव दुका थ्व मिसा जाति मन्त्री द्यु व लिथने व गेलस अनेक प्रकारं विलाप याइ व क्यनी व कविरस छलपोलसेनं चित्त धीर याये फइ मखु। चित्त थिर याये मजुसेंलि जन्म जन्मान्तरं याना वयागु धर्म दक्वं फुइ। गथे नं थ्व गथे छलपोलसेनं मसिल, छेन मात्रं दक्व धर्म गथे फुके त्यनाच्वना। व विश्वन्तर, आव छलपोल स्वचित्तं दान बियागु वस्तुक नुगल स्यानानं मजिल। आव थ्व बालकपनि निम्हं छलपोलया दयानं जि खुसि जुल। जिगु वस्तुक जि यथे याये धकं धया विश्वन्तरं लि उत्तर बी मफयाः सुंक च्वन। थनंलि वेशधारी ब्राह्मण जुलसां बालकपनि निम्हसियानं ख्वाल स्वयाः धाल, भो बालकपनि, आव छनपनि निम्हं छन बानं जितः दान बी धुंकल। आव झीझीसं छेँनं नु वनेनु धकं धाःगु वचन न्यनाः बबाजु विश्वन्तरया ख्वाल स्वयाः मिखासं ख्वबि तयाः विलाप यात। भो बालक, थ्व बेलस ब्राह्मण मचा तयाः खःगु सः तायाः अहंकार यानाः सातु सालाः च्वन। थ्व बेलस मचातनं ग्यानाः पुनर्वार मां बबाया नाम कयाः तौ शब्द यानाः वल। यः मां, यः मां, यः बुवा, यः बुवा धकं बालकपनि निम्हसिनं विलाप याःगु खनाव झन झन अत्यन्त क्रोध यानाव तम्मं चायाव वनसं दुहां वनाव गुँखि माला हयाव गुँखिनं चिनाव गुँखिनं तुं दायाव सातु सालाव यन। थ्व बेलस जि भाय्‌पु थ्यन बेलस जालिं कुमारं कृष्णाजिनयात धाल, भो केहेँजु, आव छु याये? झीझीसं कर्मया प्रभावं थथिंगु दुःख भोग यायेमाल, अथेनं हताश चाये मते। छु याये? थ्व ब्राह्मणं झीझीत सुख जा बी मखु खना। थ्व जुलं बामन जा मखु, करुणा धयागु रत्तिभर मरु, पापिष्ट राक्षस ल्हातसं लात दान खुन्हु कया हयानं थुगु भयानं सास्ती खुन्हु यायेमाला। अथेनं केहेँजु हताश चाये मते, ख्वये मते धकं केहेँया मिखानं ख्वबि हुइकाव स्वयाव थमनं फयाः थें फयाः थें धीरज यानाव ख्वबि हुइकुं हुइकुं थ्व बेलस हनं केहेँमनं दाजुयात वचन न्यनाव खनाव कृष्णाजिनं धाल, हे दाजु, छु याये, हताश चाये मते। थ्व जा छं धाःथें निश्चयनं मनुष्य मखयेमाल, राक्षस हे खः का धुका। छाय्‌नं धाःसा थ्वयाके माया धयागु भति नापं मदु, अवश्यनं चिभाय्‌पु थ्यनेवं बबाजुनं खने मदयेवं तुं निम्हं स्यानाः नइ व थ्व जीवया आशा मदत, आव गथे याये धकं निम्हसियानं तःकेहेँ निम्हसियां थिथि खँ ल्हानाव वःगु खनाव ब्राह्मणया मनसं अति उसि धायाव हनं सातु सालाव लुत्तु लुयाव यन। थ्व बेलस जालिं कुमारं धाल, हे केहेँजु, अवश्यनं छं नं धयाथें नं राक्षस खयेमाल, करुणा धयागु छेन मात्रनं मरु, झीझीसया मां बौपनिगु धर्मनं दक्व रक्षा जुलसा मसिया धकं धाःगु वचन न्यनाव कृष्णाजिनं धाल, भो दाजु, झीसं मानं सदां थें स्वान सिसाफल ज्वना वइगु बेलस झीत मदतसा मानं गुलित विलाप याइगु खँ आव थुगुलि थानसं मांयात धीरज बियाव तया थके बबायात कनाव तइ थके आवतले जा बबाजुया ख्वाल खने दनि मखु ला धकं थुगुलि थानसं बिन्ति याये माल का धकं धायाव ब्राह्मणं सातु साय्‌कनं लुत्तु लुइकनं साला यनसानं स्वयाव तौ शब्द यानाव बबाजुया नाम कयाव बिन्ति यात, भो बबाजु विश्वन्तर, छलपोलसेनं ब्राह्मण धकं भालपाव चाण्डाल राक्षस ल्हातिसं दान याना हल। आव जिपनिसेनं रक्षा जुइगु आशा मदत, अथेनं छलपोल हताश चासे बिज्याये मते, जिगु माया काये म्वाल। हे बबाजु, जिमिगु समानं जिपनिस्त स्वान सिसाफल मालाव ज्वना वइगु बेला जिपनिस्त निम्हनं दनाव मामनं विलाप याइ। थ्व बेलस जिपिं मदतसा मानं विलाप याइ। थ्व बेलस जिमित बिया तयागु म्हितेगु सिंया सलचा किसा पनिस्तनं सिसाफल नकाव स्वान मालं क्वखाय्‌काव तिबदं हनं जिपनिगु ख्वाल स्वयान्तुं भालपाव थ्व सलचा किसा पनिस्तगु ख्वाल स्वयाव बिज्याहुने धकं धयाव तइ थक धकं धयाव तौ शब्द यानाव धयाव हल। निम्हसियां भाका बिचाल वन्दना यानाव मामयात कनाब्यु धकं धीरज बियाव तयु धकं हनं ख्वये मते, ख्वये मते धकं जिपनिसं माया नं काये मते। भो बबाजु, छलपोलया चरणसं सहस्र कोटि कोटि नमस्कार, नमस्कार धकं धयाच्वन बेलस थ्व ब्राह्मण बलं सातु सालाव, सातु सालाव राजकुमारनं खन मदय्‌क लुत्तु लुयाव यन जुल। विश्वन्तर राजकुमार गुलि जक स्वचित्तं दान याइ, धारामिस दान, धारागु दान याइ ला। आः व ब्राह्मण च्वय् च्वंम्ह, स्वर्गय् च्वंम्ह इन्द्रया, व धारामिसे धारागु दान यानाच्वंगु छ। गुलि जक चित्त थिर यानाच्वंगु। थ्व चित्त थिर जू कि मजू? थ्व चित्त गुलि जक थिर जू? थ्व धारामिसे धारागु दान याये फुम्ह हे खः कि मखु? स्वये मालीगु थें। चित्त, हला? व चित्त थिर याकेया लागि व मचातय्त अन जंगलय् दुने तयाः दुःख बीक तये मजिल धकाः हे बिचाः यात। व इन्द्रं नं का आः चित्त स्वये धकाः दक्व द्यःद्यःपिनि सल्लाह यानाः क्वहां वन। क्वहां वयाः ब्राह्मणया रूप धारण यानाः अन वनय् दुने गयो ब्राह्मण धाःले तसकं बुराम्ह, लं फुक्क बूगु, हि वःगु, हला, लाल स्वालां प्यालां वय्क स्वये नापं करुणा चायापुक तुतामं तुतामं चायाः यानाः अन विश्वन्तर राजकुमार च्वनीगु थासय् उखें थुखें ज्यात। विश्वन्तर राजकुमारं न्यनाः स्वये माल, जुयाच्वंगु छु जुल थें। ए ब्राह्मण, छु याः वयागु छ, छु याः वयागु छं? ए, झालं झालं वन, घाः घाः जुइक। लाल प्यालां वय्क, हि स्वालां वय्क, लं नं फुक्कं थासं थासं घाः जुइक, हला? लं फुक्कं बूगु थाय् थासय्, ए, छु जुयाः, छु जुल धकाः न्यनाः आः करुणा वन नि, हला? अयो करुणा वंगु अवस्थाय् व न्यना। न्यनाः ब्राह्मणं धाल, ओ विश्वन्तर राजकुमार धकाः बिन्ति यानाः, छपिनि थ्व संसारय् व्याप्तमान जुइगु दान याः। सारा संसारय् न्यनेनु। धारामिसे धाधागु हे दान यानाच्वंगु धकाः धाःगु। अय् धाःगुलिं यानाः छपिनि देशय् वनाः जिं नं दान काये धकाः वनाच्वनागु। छपिं अन मदु, छपिं गन वंक धाःगु पर्वतय् वनाः छपिं परिवार सहित वनाच्वनागु धाःगु न्यनाः आः जि स्यं स्यं फुगु दान काये धकाः जि थन थ्यंक वयागु। आः गनं नं गनं धाये फु मखु ला, धालं धालं गनं नं दाना थुलि दुःख जुया वया जि। आः दान बिया माल धकाः धायेवं ला छं धाःगु दान बी। छु धाल व हे दान बी, तर जिके दुगु दान धाःगु दान बी। छु माल छिं, छु माल? आः ला मनय् ला वने मला। छु माल धा, धा। खनी धाःसा अजोग्य, खने ला मज्यू थें च्वं। तर अय्‌सां नं धारामिसे धारागु दान यानाच्वंगु जुयाः जिं नं फ्वना। छपिनि यःम्ह मचातय्‌त तसकं यःपिं काय् म्ह्याय् निम्हं जितः दान याः। जालिं कुमार कृष्णाजिन निम्हं दान याः। जिं नं यंकाः धर्मपुत्र धर्मपुत्री धकाः जिं तसकं बांलाक बिचाः सल्लाह यानाः तयातये। थुपिं निम्हं दान यानाः जिं धन सम्पत्ति ऐश्वर्य, व धन सम्पत्ति ऐश्वर्य ला गुलि दान यानागु ला। तयाः तये मदय्, नयेत्वनेगु वस्तु पूरा जुइ। अब मचात निम्हं लागि दान यानाः ला। मस्तय्‌त ख्वाः स्वः, दान याः कि मयाः? दान याः कि मयाः का, दान याये माल। थ्व धाःसा फ्वं वयाच्वन। दान पारमिता नं पूर्ण। काय् म्ह्याय् कलाः दान मयासें मज्यू। दान पारमिता पूर्ण याये। थ्व धाःसा धात्थें थ्व हे फ्वं वयाच्वन। दान ला मयासें मज्यू, दान ला बियाछ्वये माली धकाः याःपिन्त न्यंक ब्राह्मणयात। स्व, थ्व मचाया निम्हय्‌सिया नं मांम्ह सिसाफल खाः वनाच्वंगु दु, स्वां थ्वं वनाच्वंगु दु, थन हे जंगलय् तुरुन्त वइ। ताःगु बिस्तारै जिं छगू दान बियाछ्वये पक्का। जिं बियाछ्वये, पक्का बियाछ्वये। निम्हं च्वनाः नापं च्वनाः छन्त गुथि फुथि नकाः त्वंकाः जिं थन दान बियाछ्वये का। आः भतिचा बिस्तारै, अनंलि वये धुन, भचा आराम यानाः ल्यं धकाः धाःबलय् भेषधारी ब्राह्मणं धयाच्वन, छु धाइगु छ? दान या धकाः धयाः हानं चाहिँ नि मिसात नाप सल्लाह यानाः दान या। वया मांम्ह जक व ल्याहां जि दान फ्वं धकाः तं मचाइ। तं मचायाः जितः श्राप जक बीका मिस्तय्‌सं। जिं दान काये धकाः धया। वये धुन, हानं छकः दान बी धकाः वचन बी धुंकल, व ला व्यर्थ जुइ धुंकल, मला वचन बी धुंकल, व्यर्थ जुइ धुंकल। जिं नं अय् मतिइ तयाः आश भरोसा तयाः थन थ्यंक गन गन चाय्‌का। जि ला थन हे मछाये जुयाः थन हे सी। जिं ला थन प्राण त्याग यानाः सिनामि। अले जिगु ब्राह्मण हत्यारा छपिन्त ला दान याये धाःथें दान याये मफुत ला, ब्राह्मण हत्यारा कनाः छपिनि व धर्मकर्म यानातःगु व फुक्कं जन्म जन्मपतिं दान यानातःगु। यो जन्म जन्मपतिं दान यानागु धर्मकर्म यानातःगु धर्म फुक्कं नष्ट जुइ, भ्रष्ट जुइ। याये मते, छपिसं दान यानादिसँ। थथे दान यानाः वइ मां धकाः पियाच्वने मते। म्वाः, सल्लाह सल्लाह यानाच्वनागु बेलय् जि वनेत्यल, मखुसा जि ल्याहां वनेत्यल। का जि सक्यो, मखुसा जि ल्याहां वनेत्यल, जि ताःगु बिस्तार यानाच्वने मखु धकाः हालाच्वन। विश्वन्तर राजकुमारया वइ ला, वइ ला, गन वइ धकाः मखु ला। गन वनाः काः वनाच्वंगु, जंगलय् वनाः स्वां सिचापर वनाच्वंम्ह, मवःसिनि हानं व वनेत्यल धकाः व हथाय् चायाच्वन, बी धकाः धायेमाः, बी धकाः। छपिन्त जिं बी का, छपिनि गुगु संकल्प यानाः बाकि यानाः जिं दान बाकि ब्वनाः दान कयाबिज्याहुँ। दान कया धुंकाः छपिं भचा थन आराम यानाबिज्याहुँ, थ्यंकाः वयेगु सफल धकाः तुरुन्त हे मयः। तुरुन्त हे ल्याहां वयाहुँ छपिं धकाः धाःबलय् ज्यू ज्यू, संकल्प यानाः दान याये धुन धायेवं ला भचा च्वने माःसा छु जुल धकाः धया। अय्‌धाःगु पहिला ला दान बाकि ब्वन, आकाशय् थ्वसल खला व बाकि ब्वनाच्वन। आकाशय् थ्वसय् थ्व जिं थ्व दान यायेत्यनागु। देवराज इन्द्र धायेक स्वर्ग भुवनय् सुख आनन्द च्वनेत मखु, चक्रवर्ती महाराज जुइत मखु, सुख भोग यायेत मखु, सारा जगतय् सुख जुयाः आनन्द च्वनेत मखु। थ्व दान यानात्यनागु, थ्व दान यानागु पुण्य प्रभावं जग संसार सुख प्राणीपिं उद्धार जुइ। थ्व दान यानागु पुण्यद्वारा बोधि ज्ञान जिं प्राप्त याये फयेमा। व हे जक कामना कथं दान यानाच्वना। दान पारमिता पूर्ण जुइ दान। अय् मतिइ तयाः व दान बाकि ब्वने। व दान काल, दान काल न्ह्याः वल, वल संकल्प बाकि यानाः दान काल, आः छपिं भचा च्वनाबिज्याहुँ, बिलम्ब यानाः आः भचा च्वना, मला, गुलि च्वने। भचा च्वना थ्यंकाः मवःनि का, जि ला ल्याहां वनेत्यल। मचातय् पलाखं अन थ्यंक वनेमानि, जि ला ल्याहां वनेत्यल, आः म्हाः, जि थन च्वने मखुत, म्हाल म्हाल धकाः धाल। धायेवं ब्राह्मण अथे जक छु धाः, हानं आसे, आसे, आसे। वइन, वइन। वया वइ छु। विलम्ब जुइ मखु धकाः धायेवं ब्राह्मणं धयावल, छं स्वयेबलय् ला ज्ञानीम्ह गुणीम्ह थें च्वं, धायेबलय् थें च्वं, व मिसा नाप सल्लाह यानाः मिसातय्‌सं गुगु मचात दान यानागु धकाः क्यना यानाच्वन, वं ला श्राप बी का, बी मखु धकाः अनेक तरं विलाप याइ, अनेक तरं क्वलाः वल, बी धुंगु दान यानागु वया हानं जितः गयाः नाला म्वाः। अले वन भ्रष्ट जुइ, जन्म जन्मान्तर यानातःगु, धर्म कर्म यानातःगु, दान यानातःगु फुक्कं नष्ट जुइ छाय्। अले हालाच्वने मते, जितः वनेत्यल म्हाल। अझ छं दान बी धुंकल, आः जिगु मचात जुइ धुंकल, जिगु वस्तु जुइ धुंकल, जि यक्ष या, जि ला वन का। नु, आः छं मचात छिगु बानं जितः दान बी धुंकल, आः छिगु जिगु मचात जुल का नु, नु धकाः सातु सल, मां, मां धकाः क्वल, वां, वां क्वल, गन आः वनी ला मस्त, वां, वां, गन? वां, वां क्वल, गन ज्यू, नु, नु धकाः सातु सल। अले उपिं ला मां, मां धकाः हाले मवंसे बुँइ बुँखि खः। मांया बुँखि खः नं, निम्हय्‌सिनं प्यपुं यानाः विश्वन्तर राजकुमारं छुं धाइ ला, विश्वन्तर राजकुमारया छुं नुगलय् छुं खः, चित्तय् छुं वनी ला, मला छुं नं भतिचा सिक्क वनी ला स्यू। अथे वनी ला, थ्व चित्त ठीक जुल ला मजुल ला, स्वये लागि हे सातु सल। ए, वां, वां क्वल। कानु, कानु धाल, वां, वां क्वल, सातु सल मवः, वय् बुँखि खः नं स्वां, स्वां मवः, आः गुलि खँ जुइ मखु ला, यः बा, यः बा, यः बा, यः बा। दान ला बिल। ब्राह्मण धकाः धाइम्ह दयामाया दइपिं, अय्‌पिं धकाः धाइम्ह गन ब्राह्मण खः, थ्व ला दयामाया रत्ति भलय् मदुम्ह, माया धइगु भ्याय् मदुम्ह, थ्व ला राक्षस खः। सातु, सातु, धायेमाः, सातु साला, सातु साला, विश्वन्तर राजकुमार मिखा तिसिनाः, मस्तय्‌सं ला सह यानाः सह याये मफु, नु सातु साला। नु, नु मचा, नु, नु धकाः हाकल। अले वया मस्तय्‌सं हालाच्वन, स्व। अन झीत स्यानाः नइ का। बानं खने दतले खः, थनं खने मदय् यानाः यंकाः स्यानाः नइ का। राक्षस हे खः। अन धात्थें पक्का राक्षस। आः हे थन धयाथें माल का बाइक। अन तापाकं थें तःशब्द यानाः हालाल। तसकं हाला। छपिसं धन्दा कयाबिज्याःम्ह, जिमिगु आशा भरोसा तयाच्वने म्वाल। छपिसं दान ला बियाहल थ्व ब्राह्मण ला, गन खः थ्व ब्राह्मण खः ला? स्याः छपिसं जिमिगु माया तयाच्वने म्वाल, जिमि हे भाःपा मां लिहां वइबलय् वया सल्चा किसिसित स्वां सिसाफल नकाः सामानं क्वखाय्‌काः उइत हे गुगु जिपिं भाःपाःपिन्त हे गुगु स्वयाबिज्याहुँ, उइत हे यानाबिज्याहुँ, का जिपिं ला वं वं दाहिने कुमारं किसानदिन तःसः हालाः बायात वन्दना यानाः कोटि कोटि जिमिगु नमस्कार, जिमिगु वन्दना, माया जक नं जिमिगु वन्दना धकाः तसकं हाय्‌काः सातु सातु नं तसकं हालाः सातु सातु नं थन ग्वम्ह मन्त्री रानी नं जुलसां सराये थें बालकपनि निम्हसिनं स्वां माला हनाव सिसःफाल फानाव मचात रस ताय्‌के धकं हर्षमान यानाव शंका मदय्‌कं तुं जूगु बेलस अकस्मात नं नुगल मछिनाव वल। थ्व बेलस रानीया मनसं अति व्याकुल चित्त जुयाव जंखं स्वःक बेलस झंगः पंक्षीगणपनिसं छुं शब्द ताये मदयाव झिझांमिझां दनाव मनसं भालपाव, अवश्य नं जि छेँसं छुं जुल खँय् बालकपनि निम्हं जक छुं जुल ला धकं भालपाव स्वानं सिसःफल खाना तयागु हाकु तिनाव मिखासं ख्वबि तयाव पर्णशालासं वय्‌क धकं हतासं ब्वाँय् वल। थ्व बेलस नाना प्रकारं अमंगल खन, गथे धालसा न्हापालं तल बिल। अनं नाना जन्तुपनिसेनं लपनाव च्वन। थ्व बेलस रानीया मनसं अति अभिमान जुयाव धाल, भो वनजन्तुपनि, छाय् छपनिसेनं लपनाव च्वना, छाय् दुःख बियाव च्वना, त्वःता ब्यु धकं जि अति नं हताश जुयाव वया धकं धाःगु वचन न्यनाव वनजन्तुपनि सकसियां मिखानं ख्वबि हाय्‌काव छखे छखे चिलाव वन। हनं पंक्षीगणपनि सकलें नं सिमासं च्वनाव ख्वया च्वन खंगुलिं वाघक लख थें फुति फुति यानाव च्वन खनाव रानीया मनसं अति हताश झायाव हाहाकार यानाव पर्णशालासं थ्यंकाव स्वःक बेलस बालक निम्हसिनं छुं नं शब्द ताये मदयाव हाहाकार नं ख्वयाव हालाव धाल, हाय हाय, जि पुत्र पुत्रीपनि गन वन? न्हापा जूसा जिगु सर जक ताये मात्रं पिहां वयाव घस पुइ वइपिं आव जा थ्व बालकपनि निम्ह गन वन? शब्द नापं मदु, आव गथे याये धकं पर्णशालासं दुहां मवसें पिने बालकपनि निम्हया गन वयाव लः बाः वयाव च्वन थासं वन ला धकं स्वल वन धकं नाना प्रकारं हालाव ख्वयाव स्वल जुल। थ्व बेलस न्हापाया दुगुन्छि लख बाः वयाव च्वंगु खने बडय् जुयाव खनाव महा भयानक शब्दनं लख हाया हाला वयाच्वंगु खनाव मनसं भालपाव अवश्य नं जि मचात धालसा थ्व लखं चुइकेल याना जुइमाल धकं भालपाव लिहां वयाव स्वामी विश्वन्तर बिज्याकःगु पर्णशालासं दुहां वनाव चरण कमलसं भ्वपुयाव बिन्ति यात, भो स्वामी, झीसं मचात जा निम्हं नं मदु, गन वन? छलफल याके बिचाल मदु ला? जि धालसा नं थनिया दिनसं भति विलम्ब जुल। आव जि अति नं नुगल मछिनाव स्वान सिसःफल दक्वं हाकु तिनाव वया हताश झायाव, भो स्वामी विश्वन्तर, छलपोल धालसा ज्वः याना बिज्याकःम्ह थ्व बालकपनि धालसा भितल वन बेलस लखं चुइकल ज्यन जुइमाल मसिया। भो स्वामी, गथे जुल? बालकपनि निम्ह धालसा मदु। आव गथे याये धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव छुं नं उत्तर मबियाव हाय हाय, जि बालकपनि निम्ह जा बिनाकासं फुत। आव गथे याये, गथे नं अवस्था जुल, हे भगवान धकं नाम कयाव थःगु नुगलसं थमनं दायाव भूमिसं ग्वल ग्वल तुलाव तःगु शब्दनं विलाप यानाव थुगु प्रकारं विलाप यानाव ख्वपं ख्वये मफयाव मूर्छा जुयाव वन। थ्व बेलस ग्वम्ह बिचछेनं विश्वन्तर राजकुमार मन्त्री रानीया मूर्छा जुयाव वंगु खनाव हतासनं ज्वःगनं दिनाव ज्वःगासनं दनाव शीतलगु लख हयाव मन्त्री रानीया म्हसं हा यानाव लख त्वंकाव ल्हातं ज्वनाव थनाव धाल, भो मन्त्री, हताश चाये मते, धीर जुयाव छन्त बिस्तारं दक्वं कने, धन्दा काये मते धकं बिचछेन राजकुमारं धीर बोध बियाव धर्म ज्ञानया खँ कथा कनाव छाव पूर्व जन्मया बिस्तार सकतां कनाव मन्त्री रानीं बुझे यानाव लिपतसं बालकपनि दान याना छ्वयागु खँ कनाव दान पारमिता पूर्ण यायेगु बिस्तार खँ कनाव बुझे यात। थनंलि थ्वम्ह ब्राह्मणपनि थ्व बालकपनिसेनं ज्वनाव शिवि राजाया देश थ्यंकः वनाव थ्व बेलस राजद्वारसं दुहां वनाव राजायात आशीर्वाद तयाव वनया बिस्तार खँ सकतां कनाव बिन्ति यात। भो महाराज, थथिनं बालकपनिस्त छाय् दुःख बियाव तये धकं जिं फ्वना हया। थ्व बालकपनि निम्हं नं छलपोलया मचात खः ला धकं शिवि राजायात लःल्हानाबिल। थ्व बेलस राजानं थःथे थमनं आश्चर्य चायाव ब्राह्मणयात मान्य यानाव धन सम्पत्ति इत्यादि बियाव बालकपनि निम्हं नं कयाव मनसं हर्षमान यानाव ब्राह्मणयात बेला बियाव छत। आः व मांम्ह ला लिहां वल, मांम्ह लिहां वयाव आः अमंगल जुयाच्वन। लँय् दक्व जन्तु जनावरतय्सं लंपनातःगु खन। आः थ्व छु, थथे ला गुबलें लँ पना मतः, इमिसं लँ पना मच्वं धकाः इमित लँ पने मते, जितः लँ पने मते धाल। सर्पत वयाः लँ त्वालाना त्वालाना पनाच्वन। सर्पतय्सं छु याः व थौं जितः छाय् द पने मते, हे जन्तु जनावरपिं, जितः पने मते। आकाशय् व सिमाय् नं पंक्षीगणपिं हे ख्वयाच्वंगु। छाय् छिपिं थथे ख्वयाच्वंगु? छाय् छु जुल धकाः मनय् न्वःमछिं वल या, तसकं न्वःमछिं वया, व ज्वनाः व सिसाफल नके धकाः स्वांमा व फुक्कं वांछ्वया आपतिना। वांछ्वया ल्वाँय् वनाः मचात स्वये धकाः उखें थुखें अय् स्वले मचात लगे याल, मांम्ह ब्वाँय् वया वया, रुरुरु ब्वाँय् वया, घय्पु वइतिनि। अय्‌जुयाः विश्वेन्द्र राजकुमारया म्ये नं दु, हला, न्हापा दुसा ब्वाँय् ब्वाँय् वया, यःम्ह यःम्ह धकाः वइगु। न्यानि मला। अले अय् ब्वाँय् वया, उइत घय्पु वइपिं, ब्वाँय् ब्वाँय् वया घय्पु वइपिं सुं हे मरु। गनं वन, मचात गनं वन, उखें थुखें माःगु ला गनं हे वइपिं मखु। आः थुखे लखं जक चुइके यंकल धकाः खुसि नं तसकं बरय् जुयाच्वन। सुं थें धकाः खुसि यय्‌क स्वल, खुसि ला बरय् जुयाच्वंगु खन। खुसि चुइके यंकल चाहिँ आः विश्वेन्द्र राजकुमारया सुरा वया जोग ध्यान याना, छपिं धाःसा जोग ध्यान याना च्वना बिज्याइगु। मचा धाःसा मरु, थ्व लखं जक चुइके यंकल, छुं जुल ला धकाः वाँय् वाँय् पखं ख्वये मफयाः मूर्छा जुया। मूर्छा जुयाच्वंम्हसित थःगु योगासनं ध्यान, योग ध्यानं दिना वया म्वाल म्वाल धकाः लः हाय्‌ना थना सारा धर्मया खँ कना, दान धर्मया खँ कना, थःगु पूर्वजन्मया खँ कना, सारा सम्पूर्ण खँ कना, कलाः काय् म्ह्याय् दान मयाकं दान पारमिता नं पूर्ण जुइ मखु धइगु खँ कना, काय्‌यात नं म्ह्याय्‌यात नं ब्राह्मणयात दान बियाछ्वइगु खः धकाः चित्त बुझे जुइगु खँ कना छ्वल। चित्त बुझे जुल, आः छु याये, दान पारमिता पूर्ण यायेबलय् दान ला याये माःगु खः धकाः चित्त बुझे जुल। व ब्राह्मणं ला यंकाः शिवराजयात, व बाज्याम्हसियात यंकाः, छपिं छेँय् जक खः ला ना, जिं फ्वना यो छाय्, छाय् वन जंगलय् छाय् जि यो सास्ती नकातये, दुःख बिकातये धकाः जिं फ्वना यो ना, कयाः छपिं छेँय् जक खः ला, ले, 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 धन सम्पत्ति छु बीमाःगु छगू बिया, छय्‌मचात निम्हं थःम्हं कयाः ब्राह्मणतय् बेला बिया छ्वल। थनंलि हानं वनया विस्तार गथे जुल धालसा, वं विश्वन्तर राजकुमारया जोग नं यानाव बिज्याक बेलस मन्दिरानया नित्याचार स्वान स्वयाव सिसाफल भोजन याये धुंकाव अनेक धर्मया कथा न्यनाव आनन्दं बिज्याक बेलस देवराज इन्द्रं ग्वसाः स्वल। पुनर्वार ब्राह्मणया रूप धारण यानाव विश्वन्तर राजकुमारया थासय् वनाव पर्णशालां थ्यंकः वल। थ्व विश्वन्तर राजकुमार खनाव ब्राह्मणयात बडा आदर भाव यानाव नाना प्रकारया सफल भोजन याकाव आनन्द यंकल। आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मण, छलपोल एकान्तनं छाय् थन निरञ्जन वनसं बिज्याना धकं धाःगु वचन न्यनाव ब्राह्मणपनित बिन्ति यात, भो राजऋषि, छलपोलया थासनं वया कारण न्ह्यवता मखु, जिं बिन्ति याये गथे धालसा छलपोल जुल महादाता धकं संसार लोकनं धाःगु समाचार न्यनाव छलपोलया देश वनान बेलस छलपोल जा तपोवन बिज्या धकं धाःगु समाचार न्यनाव महापरिश्रम यानाव थन थ्यंकः वया। छाय् धालसा जि जुलं एकान्तनं ब्राह्मण जात आव वृद्धा अवस्था जुल। थव नयेयात थःम्हं ताःलाकाव नयेगु सामर्थ्य मदत। थ्वते कारणं छलपोलया बालकपनि निम्हं जा मेव ब्राह्मणपनिस्त दान बियाव हःगु धाःगु समाचार न्यनाव जिं मनसं अति हर्षमान यानाव आशा तयाव वया। भो दाता विश्वन्तर, जिं मेवता बिन्ति याये धकं वयागु मखु, छलपोलया भार्या मन्दिर रानी छम्ह दान फ्वने धकं वया। छाय् धालसा जि छेँसं यानाव धन सम्पत्ति दक्वं लःल्हानाव धर्मपुत्री यानाव तये। भो राजकुमार धकं धाःगु वचन न्यनाव राजकुमारं थव कलात मन्दिर रानीया ख्वाल स्वयाव च्वन। थ्व बेलस वं बिचछेनं मन्दिर रानीं थव स्वामीया चित्त अनुभावनं सियाव मनसं भालपु आव दान पारमिता पूर्ण याये धकं च्वनाम्ह हनं पुत्र पुत्री भार्या समेतं दान याये धकं मानि धकं जितः न्हापां तुं धयाव तये धुंकल। आव जितः गथे सिये वने धकं गथे लिसल बिये धकं हनं ब्राह्मणं धालसा जितः फ्वनाव च्वन वल। थ्वया अवश्यनं जितः दान याना छ्वइगु जुल। आव थ्वयात थःम्हं धन्दा जक बियाव च्वनानं छु याये, छु प्रयोजन धकं भालपाव स्वामी विश्वन्तरया ख्वाल स्वयाव मुसुमुसु न्हिलाव बिन्ति यात, भो विश्वन्तर, छलपोल छाय् उत्तर मबिसे बिज्याना? थुलिमछि जाचकपनिस्त सम्मन सन्तोष यानाव केवल दान पारमिता पूर्ण याना बिज्याये धकं प्रतिज्ञा याना बिज्याकम्ह छलपोलया मनोरथ पूर्ण यायेगुलिसं जि मन शंका मदु। छलपोलया काम पूर्ण याना बिज्याहुने गथे पुत्र पुत्री निम्हं दान याना बिज्यान, अथे नं जितः नं दान याना बिज्याहुने धकं मद्रीरानीनं बिन्ति याकगु वचन न्यनाव विश्वन्तर राजकुमारया मनसं हर्ष ख्वबि हाय्काव आज्ञा दय्कल, भो मद्री, धन्य धन्य छंगु चित्त, छाय्नं धालसा थःगु आत्मा दान यायेत थुलि चित्त थिर याये माल खः। दान धयागु पदार्थ गथिन धालसा गुलि थःम्हं दान यात उलि दुगंछि थःत दइव। गथे भूमिसं अन्न वस्तु बुयाव थें नं पुसा तया बुयाव थें दान याःगु वस्तु नं सुनानं फुके मज्यूव, लखं मिं नं नइ मखु, खुं नया यंकी मखु। थथिंगु थिर जुयाच्वंगु वस्तुक दान बरोबर सार पदार्थ छुं नं मदु। गथे धालसा म्वःल्हुयाव जा शरीरया खिति जक वनीगु, दान धर्म यानाः नं जा नुगलया पाप दक्व नं फुइगु। थ्वते कारणं परलोक वने बेलस पासा वइगु सुं नं मरु। थुगु लोकयासं दान पुण्य याकगु जक पासा वइगु थथे खः। थ्वतेया कारणसं केवल दान यानाः नं नुगल स्याये म्वाल। थ्व संसारसं नाना प्रकारं दुःख फुके यात, दान बियाः दुःख रोग फुके यात। थ्वतेया कारणसं तुका जिं जन्म जन्मपतिं दान याना वया थःगुलि जीव सुलान्त नं त्याग याना वया मेव मेव प्राणीगणपनिस्त नं उद्धार याना जुया। हे मद्री, थ्व थासं सारसं संसारसं दान धर्म बिना नं सार वस्तुक मेव मदु। थ्व मद्रीनं थनिंनिवा दिनसं छं जुलसां ब्राह्मणयात दान बिया छ्वये। थ्वया पुण्यनं थ्व व्यर्थ जुयाच्वंगु नर देह शरीर त्वःता वने बेलस झीझीसं पुत्र पुत्री सहित नं नापलाः तिनि। छं मनसं शंका तये म्वाल धकं धाःगु वचन न्यनाः पुनर्वार मद्रीरानीनं थः स्वामीयाके बिन्ति यात, भो स्वामी, भो स्वामी, स्त्री जातिया जुयाः जन्म जूसेंलि स्वामीया वचन लग्न याये मदु। थ्व बिना नं मेव ता धर्म जिं मसिया। छलपोलं गथे आज्ञा जुल अथे जिं याये, जि मनसं छुं नं शंका मदु धकं धाःगु वचन न्यनाः विश्वन्तरया मनसं अति हर्षमान यानाः ब्राह्मणयात आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, आव छलपोलं धाःथें मद्रीरानी दान कासे बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव ब्राह्मणया मनसं भालपु, धन्य धन्य, निम्ह स्त्री पुरुष धाये थुपनि खः धकं अति आश्चर्य चायाच्वन। थ्व बेलस मद्रीया चित्तसं अति नुगल मछिनाव स्वामीया चरणसं भोक पुयाव कोमल पाः बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलयात नित्याचार सिसाफल फयाव पुजा याये सामग्री सुनानं ताःलाकी बीव जिं जुलसां छलपोलयात नित्याचार मालगु सेवा यानाच्वना। आव जिं मदतसा थथिंनं निरन्तर मनसं छलपोल एकान्त जुल। हताश चायाव बिज्याये मते धकं धायाव चरणसं भोक पुयाव बिन्ति यात। थ्व बेलस वम्ह विश्वन्तर राजकुमारं जुलसां मद्रीया वचन न्यनाव नाना माचं धीरज बोध बियाव परस्पर कोलपाव पुनर्वार मद्रीरानी बिन्ति यात, भो स्वामी, छलपोल यानागु दानयागु पुण्यं तत्काल दान पारमिता पूर्ण याये जुइमा। थ्व बेलस जितः लुमंकाव रक्षा याना बिज्याये माल। छलपोलया मनोवाञ्छा ननानं पूर्ण जुइमा धकं पुरुषया चरणसं भोक पुयाव बिन्ति यात। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारं जुलसां ल्यू उत्तर छुं नं बी मफयाः मनसं भालपु, आव जिं छु धाये, जिं धायेगु छ्वयेगु सकतां थ्वं न्हापां तुं धाये धुंकल। आव जिं छु धाये धकं भालपाव ब्राह्मणयात आज्ञा दय्कल, भो ब्राह्मण, आव जिं छलपोलयात मद्रीरानी दान याये धकं प्रतिज्ञा याये धुन। सुया कारणसं धालसा छलपोलसिनं जिगु कारणसं महादुःख सियाव थथिंगु निरन्तर वनसं बिज्यात। आव जिं जुलसां थ्व मद्री दान बियाव तःधं कुलसं जन्म जुयाव नाना धन सम्पत्ति भोग याये धकं यानानं कामना नं यानागु मखु। हानं चक्रवर्ती राजा धाय्काव राज्य भोग याये धकं कामना नं यानागु मखु। हानं स्वर्गया देवराज धाय्काव अमरावती भोग याये कामना नं यानागु मखु। हानं सार्वभौमया स्वामी ब्राह्मण धाय्काव च्वने धकं कामना यानागु मखु। भो ब्राह्मण, जिं जुलसां वम्ह धर्मात्मा जुयाच्वनापनि हताश चाय्काव पापिष्ठपनिस्त धर्मचित्त यानाव मार्गनं पनिस्त जिते यानाव संसारया लोकपनि आश्चर्य चाय्काव दान पारमिता नं पूर्ण यानाव जन्म जन्मपतिं दान याना वयागु धर्मया खँ कनाव लोकपनिस्त स्यनाव कर्म थः कर्मास्त स्यनाव जिं दान पारमिता पूर्ण याना थें लोकपनिसेनं यातकाव सत्त्व प्राणी उद्धार याये धकं जिं कामना यानाव जिं थनया दिनसं मतिना तयाम्ह कलात दान यायेत्यना। भो ब्राह्मण, थ्व संसारसं दान बिनानं पदार्थ मेवता छुं नं मदु। आव विलम्ब मयासेनं बिज्याये मते, ननानं दान कासे बिज्याहुने धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्वम्ह ब्राह्मणनं दान बाकि यानाव च्वन। थ्व बेलस विश्वन्तर राजकुमारं थः कलात मद्री रानीयात ल्हाः ज्वनाव लखधारा हाय्काव फयाथें धीरज यानाव संसार सत्त्व प्राणी उद्धार याये धकं आशिका यानाव मिखानं तिसियाः विश्वन्तर राजकुमारया थः पलाः थः मन्त्री रानी खौं भेचाः ग्रामया चान बिल। थ्व बेलस बिच छेँनं मन्त्री रानीनं जुलसां विश्रामी ननानं कामना पूर्ण याःगु याकनं पूर्ण जुइमा चित्त थिर यानाः पुरुषया चरणकमलसं भ्वगु पुयाः बिन्ति यात। चरणसं भ्वगु पुयाः बिन्ति यात, भो स्वामी विश्वन्तर, आव छलपोलसिनं जिं दान याये धुन धुंकल। आव जि जुल ब्राह्मणया दासी जुल। भो स्वामी विश्वन्तर, आव जि ब्राह्मण नापं वनेत्यल। छलपोल हताश चाये मते धकं फयाथें धीरज बियाव स्वामीयात क्वलपाव स्वचाः कुलाव चरणकमलसं भ्वगु पुयाः ब्राह्मणयात आज्ञा दय्कल। भो ब्राह्मण, थुगुलि थानसं विलम्ब यानाः च्वनानं छुं प्रयोजन मदत, ननानं बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव खौं ब्राह्मणयात मनसं अति रस तायाव निम्ह स्त्री पुरुषया विस्तार खनाः धन्य धन्य थ्व चित्त धकं प्रतिज्ञा यानाः राजकुमारयात आशीर्वाद बियाव धाल, भो राजकुमार, छलपोलया चित्तया प्रभावनं स्वयेधुन। आव छलपोलया कामना ननानं सिद्ध यानाव बिज्याये फयेमा धकं आशीर्वाद बियाव मन्त्री रानीयात धाल, भो राजकुमारी, आव झीसं वनेनु धकं धायाव न्यनाव मन्त्री रानीया मनसं माया चित्त ल्वःमंके मफयाव मिखासं ख्वबि तयाव चरणकमलसं भ्वगु पुयाव स्वामीयाके बेला फ्वन। स्वामिन, आव जि वनेत्यल, छलपोल आनन्दनं बिज्याहुने, परन्तु छलपोलया मनोरथ नना पूर्ण जुइमा धकं धायाव मिखासं गाच्वतनं ख्वबि हाय्काव ख्वाः हुयाव बेला कयाव ल्यूल्यू स्वयाव लिस्वयाव लिस्वयाव मन्त्री रानी वन। थनंलि राजकुमारं याकःचा जुयाव आस्थानक धायाव समाधिनं जोग याना बिज्यात। थनया खँ थुकी। थनंलि भेषधारी ब्राह्मण जुलसां मन्त्री रानीयात थासं थासं झाव दिका फयाथें धीरज बियाव गुलुं गुलुं ब्वना यनाव थःवलि कथंथें विदर्भ नगरसं थ्यंकाव शिविराजया थासं वनाव बिन्ति यात, भो महाराज, स्वस्ति धकं आशीर्वाद तयाव तपोवनया विस्तार सकतां खँ कनाव विश्वन्तर राजकुमारया धर्मचित्तया महिमा कनाव छलपोलया भलिमचा थ्व खः ला धकं क्यनाव मन्त्री रानी शिविराजयात लःल्हानाव थ्वम्ह ब्राह्मण रूप इन्द्रनं जुलसां बेला कयाव देशनं पिहां वनाव अन्तर्ध्यान जुया बिज्यात। थनंलि शिविराजानं जुलसां पुत्रया नाम जक कयाव छय् मचा जाली कुमार कृष्णाजिनी भलिमचा मन्त्री रानी सहित यानाव ख्वाल स्वयाव हर्षमान यानाव नाना प्रकारया धर्मकथा न्यनाव नाना प्रकारं दान पुण्य यानाव प्रजालोकपनि प्रतिपाल यानाव शिविराजानं जुलसां आनन्दनं बिज्यात। थनंलि ग्वम्ह विश्वन्तर राजकुमार धन द्रव्य इत्यादि दान याये धुंकाव थः पुत्र पुत्री भार्या समेतं दान याये धुंकाव हनं शरीरया आत्म सुद्धान्तं दान यानाव मेव सत्त्व प्राणी उद्धार याना बिज्यात। थ्वया पुण्यनं ग्वम्ह विश्वन्तर राजकुमार दानया पारमितानं पूर्ण जुयाव जितापत्ति साधाया भुवनया स्वामी जुयाव अनुत्तर बोधि ज्ञान लानाव संसार समस्त देवता गुरु धाय्काव समस्त लोकनं मान्य याकाव जन्म जरा व्याधि मृत्यु भय म्वालकाव दान शील क्षान्ति वीर्य ध्यान प्रज्ञा प्रणिधि ज्ञान बल थ्व 10गू पारमितानं पूर्ण जुयाव बोधि ज्ञान लानाव शाक्य कुलसं श्री सुगत धाय्काव बिज्यात। भो परमेश्वर, थुलित जन्म सन छलपोलनं धर्मपुत्र जि खः धकं उपदेश पुत्रनं श्री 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 भगवानया ख्वाः स्वयाव बिन्ति यात। इति श्री विश्वन्तर जन्म दान पारमिता वंक नाम तपोवन तपस्या व्रत कथा समाप्तं। शुभम्। बाखं पूर्ण हे याये धकाः भचा ब्वयां वन का। भगवान शाक्यमुनि भगवानया खँ कन। भगवानं दान याःगु कलाः, काय्, म्ह्याय्, पुत्र सम्पूर्ण दान याये धुंकाः नं थःगु आत्म सुद्धान्तं दान याये धुंकाः आस्थानक नये त्वने म्वाःगु। तासः जुल, गां पिहां जुयाच्वनी। अय् आस्थानक ध्यान, अय् आस्थानक ध्यान यानाः जोगय् च्वनाः बोधि ज्ञान प्राप्तिया लागि व यायेमाःगु खः, वसपोलं याना बिज्याःगु। वसपोलया फुक्कं दान पारमिता, फुक्कं 10गू पारमिता पूर्ण याना बिज्यात। दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, प्रणिधि, ज्ञान, बल, अय् 10गू पारमिता पूर्ण याना, 10 पारमिता। अय् 10 पारमिता पूर्ण यानाः वसपोल शाक्य कुलय् जन्म जुया बिज्यात। लुम्बिनी वनय् वसपोल जन्म जुयाः वसपोलं बोधि ज्ञान प्राप्त यानाः सारा जगतय् न्यंक बोधि ज्ञान कनाः उपदेश बियाः सारा मनूतय्त उद्धार याना बिज्यात। अय् थ्व विश्वन्तर राजकुमारया बाखं थन हे क्वचाय्के, बाकी आः छुं कनेमाःगु दनि होला, कने कने समय ला मन्त, ठीक हे होला। 10 मिनेट वने का, 10 मिनेट, 5 मिनेट वने का। झीत त्याग यायेगु भावना, झीत जागृत यायेगु, झीगु नुगलय् दुने त्याग यायेगु भावना जागृत यायेगु। जब त्याग भावना वल, अले तिनि दान मयाकं त्याग भावना वइ। चाहे न्ह्यागु हे दान यायेमाः, व दान याःबलय् त्याग भावना नुगलय् वइ। 5 वर्ष भगवानयात या, दक्षिणा छाय्, मेगु दुनिया छाय्, सुयातं मेपिन्त दान या, सुयातं मेपिन्त दान, भगवान दान, दान या। नुगलय् पहिला नुगलय् दुने चित्त, झीगु चित्त त्याग भावना वयेकि। अले व चित्त त्याग भावना वयेबलय् उके छगू भतिचा छगू हे इच्छा मवयेकि। वइ नं मखु, दान याःबलय् स्वार्थ मिखा चिना दान याःबलय्, अय्, इच्छा वयेक दान याःबलय्, ल्याहां वइगु जितः थ्व दान यानागु थ्व माल धकाः दान यानागु। झीत ल्याहां वइगु। अय्, छुं हे भ्याबजाय् छुं मदय्क, ताकि थ्व जिं दान यानागुलिं पुण्य नं सकसियां जयमंगल जुइमा, सुयां नं दुःख मजुइमा धकाः भावना वय्काः दान याना। थौंया थन हे क्वचाय्क टाइम मन्त। विश्वन्तर राजकुमारया भाषण साफ मसुं ला। आः कन्हय् हानं मेगु, अय् दान यायेगु, दान बारे वइगु मणिचूड राजाया बाखं वइ। थ्व बाखं ला झीसं न्हिन्हि, छन्हु बचा च्वंपिन्त हनाच्वनागु जुल। झी छेँय् छेँय्, रेडियोय् वइ, एफएम रेडियोय् 106.6 मेगाहर्ज वइ। छेँय् वनाः न्यंसा वइ, युट्युबय् नं वइ, मला, स्वःपिन्त, गुलि नं बचा च्वंपिन्त, बाखं न्यंपिन्त, सकसिनं भगवानया आशीर्वाद जुइमा, सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिक पुरा जुइमा, थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सुख प्राणी उद्धार जुइमा, थुकिया पुण्यद्वारा देशय् जुयाच्वंगु महामारी, संसारय् जुयाच्वंगु महामारी दक्व शान्त जुइमा, कामना यासें। रत्नत्रयं मे शरणं, मे शरणं, सर्वं प्रतिदिशाम्यघ, दिशाम्यघ, अनुमोदे, अनुमोदे, जगत्पुण्ये, जगत्पुण्ये, बुद्धबोधौ, बुद्धबोधौ, दधे मनः, दधे मनः, रत्नत्रयं, रत्नत्रयं, मे शरणं, मे शरणं, सर्वं प्रतिदिशाम्यघ, दिशाम्यघ, अनुमोदे, अनुमोदे, जगत्पुण्ये, जगत्पुण्ये, बुद्धबोधौ, बुद्धबोधौ, दधे मनः, दधे मनः, रत्नत्रयं, रत्नत्रयं, मे शरणं, मे शरणं, सर्वं प्रतिदिशाम्यघ, दिशाम्यघ, अनुमोदे, अनुमोदे, जगत्पुण्ये, जगत्पुण्ये, बुद्धबोधौ, बुद्धबोधौ, दधे मनः, दधे मनः। न्याय हे जुल थौंयागु बाखं। थौंयागु बाखनय् म्हिगः झीसं खनागु विश्वन्तर महाराजयागु बाखं क्वचाय्कूगु जुल। थौं तसकं नुगः मछिंगु बाखं खः थौंयागु तिनियागु बाखं। थौं झीसं चाहिँ विश्वन्तर महाराजं चाहिँ थःगु श्री सम्पत्ति बाहेक थःगु मचाखाचा अले थःगु कलातकया दान ब्यूगु नुगः मछिंगु बाखं झीसं न्यनागु जुल। कन्हय् हाकनं मणिचूड राजायागु बाखं च्वनाबियागु हे जुइ। थौंयागु परीक्षित प्रसादं ग्वाहालि यानादीगु स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुजाया उपासक शाक्य, अथे हे बाखं कलाः गुरुजु श्री अशोक बज्राचार्यज्यूयात यक्व यक्व सुभाय् देछासें नेवाः एफएम पाखें जितः ग्वाहालि यानादीपिं, स्टुडियो पाखें ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ, युट्युब च्यानल पाखें ग्वाहालि यानादीम्ह रबिन महर्जन, अथे हे स्वयेबलय् झायाः जितः ग्वाहालि यानादीपिं वीरेन्द्र शाक्य, दिलीप कुमार महर्जन, अले जि सरस्वती महर्जनं थौंया निंतिं थन हे बाया वनेत उजं कनाच्वना। नेवाः एफएम पाखें कन्हय् सुथय् 1 ताः निसें 9 ताः तक थ्व बाखंयात हाकनं मिसाया न्यनादीत इनाप यासें थौंयात बाय् सुभाय्, जय मांभाय्। सर्व शान्ति।